सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। शील प्रार्थना यानाबिज्याहुँ। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पूर्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सत्थिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया सोकपरिद्दवानां समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानं atthaṅgamāय ñāyassa adhigamāय nibbānassa sacchikiriyāय। Yadidaṃ cattāro satipat भगवान शास्तायात सादर वन्दना। उपस्थित जुया बिज्याःपिं सकल झी अनागारिका गुरुमांपिं व झी श्रद्धावान उपासक उपासिकापिं सकसित नं निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु जुइमा धकाः न्हापां मैत्री कामना यानाच्वना। थौं 2079 साल श्रावण महिनाया 5 गते बिहिबार दिं खः। झीगु सतिपट्ठान कक्षा सञ्चालन वया जुयावःगु अनुसार थौं 72गू पटकया खः ला। थौं नं झीगु क्लासय् प्यंगू स्मृति प्रस्थान मध्ये चित्तानुपस्सनाया विषयलय् हे झी छलफल याये थ्यना। चित्तानुपस्सनालय् 16 वटा चित्तया विषयलय् भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याःगु दु। व 16 वटा सायद झी आः थन बिज्याःपिं यक्वसित कण्ठ नं वये धुंकल जुइ। झी छकः लुमंके ला 16 वटा? स्वयाः लुमंकेगु कि मस्वसे लुमंकेगु? हँ? का झी सकसिनं छकः ब्वना बिज्याहुँ। सरागचित्त, वीतरागचित्त, सदोषचित्त, वीतदोषचित्त, समोहचित्त, वीतमोहचित्त, संक्षिप्तचित्त, विक्षिप्तचित्त, मोहगतचित्त, अमोहगतचित्त, सउत्तरचित्त, अनुत्तरचित्त, समाहितचित्त, असमाहितचित्त, विमुक्तचित्त, अविमुक्तचित्त। थुकथं चित्तानुपस्सनालय् 16 वटा चित्तया विषयलय् भगवान बुद्धं ध्यानया लागि वसपोलं आज्ञा बिया बिज्याःगु जुल। तर व 16 वटा चित्त धकाः धइगु छगू झीत संक्षिप्त रूपं ध्यान च्वनेबलय् झीत अःपुइगु हिसाबं व क्यना बिज्याःगु जुल। व हे 16 वटा चित्तयात अभिधर्मय् विस्तृत रूपं व्याख्या यानाः विश्लेषण यानाः व चित्तयात स्वःवनीबलय् लौकिक चित्त गुलि दु ले धायेबलय् 81 वटा चित्त दु। ला? अय्‌जुयाः चित्तानुपस्सना नं। छु छु? भचा कम याःसा जुइ नि, थन वंले जुया। चित्तानुपस्सना नं। उके स्वल्ला जुइ। चित्तानुपस्सना। उसको मिले ना बिजो। थुके स्वल्ला। कन्या याना बिजो। जुल? थन थन जुल। ज्यू। का भचा बढे याना। चित्तानुपस्सना, 3 नम्बर धकाः धयागु थ्व कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना हिसाब जुल। थुके गुलि वटा दु? 16 वटा दु ला? 16 वटा दु ला? चित्त 16 वटा दु। ध्यानया हिसाबं ला, थुगु चित्तानुपस्सनालय् ध्यानया हिसाबं गुलि? 16 वटा दु। निगू निगू, युगल युगल कथं दु ला। आः व युगल युगल कथंयात थुकियात थ्व चित्त। उखुन्हु नं जिं लुमंका, चित्तानुपस्सना यायेगु। चित्तानुपस्सना धयागु छु? चित्तयात अनुपस्सना यायेगु। चित्तयात गुया गुया चित्त उत्पन्न जुइ, व चित्त अनुसार स्वयेगु, अनुपस्सना स्वयेगु, व अनुसार स्वयेगु। अले चित्तयात अनुपस्सना यायेगु, ला, चित्तयात अनुपस्सना ध्यान हिसाबं 16 वटा खः, ला, युगल युगल कथं 16 वटा क्यनातःगु जुल। अले अभिधर्म कथं थ्व सतिपट्ठान कथं जुल। अले अभिधर्म कथं चित्तयात अनुपस्सना यायेगु तरिका। चित्तयात अनुपस्सना यायेगु तरिका गुलि दु ले धायेबलय् थ्व जिं ठिक्क तयेका। थ्व छु सतिपट्ठान कथं जुल। स्व सतिपट्ठान कथं जुल। अले अभिधर्म कथं, अभिधर्म कथं थ्व चित्तयात ला, चित्त निगू तरिका दु का। थन क्यनी थ्व चित्त जुल, मला, चित्त निगू तरिका दु। छगू छु ले लौकिक धकाः धाइ, छगू लोकोत्तर धकाः धाइ। लौकिक लोकोत्तर। अले अभिधर्म कथं चित्तानुपस्सना लौकिक चित्तयात, लोकोत्तर चित्तयात अनुपस्सना याइ मखु का। जुल? बुझे जू? लोकोत्तर चित्तयात सतिपट्ठानय् चित्तानुपस्सना जुइ मखु। थ्व ग्वःगु दु? आठ वटा दु। थ्व गुलि दु ले? आः बाकी गुलि दनि? 81 वटा। 81 व 8 जोडे यायेबलय् गुलि जुल? हँ? गुलि? 89 का। विस्तृत रूपं गुलि दु ले थ्व? 121 वटा दु का। ला, थ्व विस्तृत रूपं थ्व ग्वःगु जुइ? 40 वटा जुइ। अभिधर्मय् लोकोत्तर चित्त आठया हिसाबं काल धाःसा चित्त 89 वटा जुइ। लोकोत्तर चित्त 40 प्रकारं काल धाःसा 121 वटा जुइ। अय्‌जूगुलिं थनं पाय्‌गु का चित्त। मला, लोकोत्तर चित्त निगू तरिकां विभाजन जुइ, आठ तरिकां नं जुइ, 40 प्रकारं नं जुइ का। आठ तरिकां काइगुपति मार्ग प्यगू, फल प्यगू हिसाबं जुइ जुल, मला, प्यगू, प्यगू का। थ्व मार्ग प्यगू, अले विस्तृत रूपं वनीबलय् मार्ग 20, अनं लिपा फल 20 जुइ का। थ्व अभिधर्मया कथं जुल, हँ? जिं निखें नं छपिन्त कनाच्वनागु जुल। आः झी चित्तानुपस्सना यायेगु धइगु थ्व क्षेत्र मखु का। बुझे जू? थ्व मखु का। चित्तानुपस्सनालय् झी यायेगु छु ले लौकिक चित्तयात। थुकी साइडयागुपतित। 81 वटा चित्तयात चित्तानुपस्सना जुइ। अय्‌सा जू? 81 चित्तयात चित्तानुपस्सना जुइ। बुझे जू? उखि साइड लोकोत्तर मार्ग फलयात मखु, थुकी साइडयागुपति चित्तानुपस्सना जुइ। उके छु कामावचर नं दु, रूपावचर नं दु, अरूपावचर दु। व फुक्क चित्तयात चित्तानुपस्सनालय् ध्यान च्वनीबलय् जुइ। अले थ्व लोकोत्तर चित्त गुके लाः वइ ले धायेबलय् चित्तानुपस्सना लाः वइ मखु, व लोकोत्तर व विपस्सना उखे लाः वइ। धम्मानुपस्सनालय् लाः वइ। चित्त अय्‌नं विभाजन जुइ छगू तरिका थ्व, हँ? आः झी लुमंकेगु सतिपट्ठानय् चित्तानुपस्सना यायेगु धइगु थ्व 16 वटा, थ्व 16 वटा दु, थ्व 16 वटा चित्त धइगु विस्तृत रूपं 81 वटा। थुकियात हे विस्तार यानातःगु अभिधर्मय्। थुकियात हे 81 वटा चित्तयात झी छु अनुपस्सना यायेगु, स्वयेगु, मालेगु, बुझे यायेगु, बोध यायेगु चित्तानुपस्सना। होला? थ्व नं स्वंगू तरिकां विभाजन जुइ नि, स्यू ला? छु कामावचर, रूपावचर, अरूपावचर। कामावचर गुलि? 14, 15, 12। हो? का थुलि चित्तयात झीसं छु चित्तानुपस्सना जुयाः। का आः चित्तानुपस्सना जुइगु थ्व तरिका जुल, हँ? आः चित्त ला झी 16 वटा वने धुन, 81 वटा चित्तयात नं झीसं उकथं विस्तार याये धुन, ला? गुगु थ्व कामावचर 54 वटा नं झी छोटकरीं याये धुन। आः थ्व अभिधर्मय् वनेबलय् थ्व विस्तृत रूपं वइ। आः झी थन विस्तृत रूपं वने मखु। हाकनं थ्व अभिधर्म क्लास जुयाच्वनी, ध्यान क्लास वन। अय्‌सा थ्व झी नामिक कथं जक जिं थन हयो। आः थुकिया बारे विस्तृत रूपं झी सय्‌केगु खःसा झी अभिधर्मय् वने लिपा। आः थौं झी ला सतिपट्ठान कथं व अभिधर्म कथं क्यनेगु ला निगू नं दु, निगू तरिकां नं झी चित्तयात स्वयेगु जू। आः थौं झी चित्तानुपस्सना त्रिलक्षण अनुसार चित्तानुपस्सना यायेगु का। त्रिलक्षण अनुसार चित्तानुपस्सना वनेबलय् व विपस्सना ला वइ का। आः तक झी समथया हिसाबय् वनाच्वंगु जुल ला। छु? आः त्रिलक्षण कथं ला। चित्तानुपस्सनायात त्रिलक्षण अनुसार अनिच्चानुपस्सना धाइ का ला। छु? चित्तयात मला, थ्व 1 नम्बर, चित्तयात छु? अनिच्चानुपस्सना यायेगु का। शीर्षक छगू तये मानि का छु, थन शीर्षक थुके तये मानि का छु, त्रिलक्षण अनुसार धकाः तये का। 1 नम्बर चाहिँ त्रिलक्षण अनुसार वने का। त्रिलक्षण धइगु छु? अनित्य, दुःख, अनात्म। साइडय् तयातये अले अफ वइ का। त्रिलक्षण धइगु थन छु? 1 नम्बर, तःगः यानाः हे च्वये नि। अनित्य। 2 नम्बर, दुःख। 3 नम्बर, अनात्म। थुकियात छु धाइ? त्रिलक्षण। मला, स्वंगू लक्षण दु जुयाः का। त्रिलक्षण। त्रि धइगु स्वंगू जुल, लक्षण। लक्षण धइगु छु? लक्षण। स्वभाव, स्वभाव। लक्षण धइगु छु? स्वभाव। धर्मताया स्वभाव स्वंगू का। ला, आः स्वंगू तरिकां, ला, चित्तानुपस्सनायात स्वंगू तरिकां झी स्वयेगु का। लक्षण हिसाबं स्वयेगु का। ला, आः थुकियात गय् यानाः स्वयेगु ले धकाः धायेबलय्, आः चित्त क्यने मफु मला, आः थ्व हे चित्त धकाः बिचाः याये रे। हे? चित्त थ्व, आः चित्त ला क्यने मफु नि, स्वये नं मफु, क्यने नं मफु, आः गन दु, गन दु का। चित्त माः वंसां नं लुइके फइ मखु। ला, आः चित्त गन दु धकाः माःसा गन दइ ले? छ्यनय् दु ला? कि न्हासय् दु? कि थन छातिइ दु? कि ल्हातिइ दु? गन दु ले? चित्त गन दइ? हँ? हृदय वस्तुलय् उत्पन्न जुइ धाइ का। चित्त गन? हृदय वस्तुलय् उत्पन्न जुइ धाइ ला। चित्त माले थाकु, तर आः झी अःपुइक थ्व चित्त धकाः धायेगु का। मला, आः थ्व चित्तयात छु त्रिलक्षण अनुसार गय् यानाः स्वयेगु। थुकियात स्वये माल नि। ध्यान धइगु स्वयेगु खः, कण्ठ यायेगु मखु नि, आः ब्वनेगु मखु नि, आः प्र्याक्टिकल कथं आः वनेगु झी। आः उखुन्हु तक झी चित्तयात विभाजन यानागु का। मला थ्व चित्त, व चित्त, थ्व चित्त, अथे चित्तयात विभाजन यानागु। अभिधर्मय् नं फुक्कं थ्योरिकल कथं व छु विभाजन यानाः क्यनी का। ला, 81 वटा चित्त दु, गुलिं चित्त छु कामावचर हिसाबं दु, गुलिं रूपावचर, गुलिं अरूपावचर, उकियात विभाजन याना याना क्यन। अनंलिपा झी सतिपट्ठानय् 16 वटा युगल युगल कथं थथे थथे चित्त दु धकाः क्यन। आः व क्यंगु चित्तयात सतिपट्ठान हिसाबं जुइमा, अभिधर्मया कथं जुइमा, व गुलि नं चित्त दु खः, व चित्तयात आः झी ध्यान च्वनेबलय्, ध्यान च्वनेबलय् उकियात गय् यानाः विपश्यना कथं स्वयेगु। विपश्यना स्वनेमाल नि। ध्यान गथे धायेबलय् प्र्याक्टिकल जुल, अभ्यास यायेगु। अय्‌जुयाः चित्त दु, व चित्तयात त्रिलक्षण अनुसार गय् यानाः स्वयेगु। ला, चित्तयात आः दकसिबय् न्हापां छु अनिच्चानुपस्सना, 1 नम्बर ला। थ्व छु चित्तयात अनिच्चानुपस्सना धाइ। त्रिलक्षण अनुसार स्वयेगु जुल। मतलब आः चित्तयात छु अनिच्चानुपस्सना यायेमाल का। आः विपश्यना वनेगु धइगु थन वल धाःसा तिनि विपश्यना जुइ का। अनिच्चानुपस्सना जुल धाःसा तिनि विपश्यना जुइ का। मेगु तरिकां स्वयेबलय् विपश्यना जू वनी मखु। आः विपश्यना, अनिच्चानुपस्सना धाःगु छु, अनिच्च अनुपस्सना धाःगु थन अ दु नि, व निगू जोडय् जूबलय् दीर्घ जुयाः थन चा जू का। अनिच्च अनुपस्सना, अनिच्चानुपस्सना का। अय्‌सा चित्त, थ्व चित्त हे, थ्व चित्तयात अनिच्चानुपस्सना गय् यानाः यायेगु, गुकथं स्वयेगु? ध्यान च्वनेबलय् प्र्याक्टिकल ला जुइमाल। मतलब गय् यानाः ध्यान च्वनेगु, चित्तयात गय् यानाः विपश्यना यायेगु, गय् यानाः व अनित्य कथं खंकेगु धकाः झीत भगवान बुद्धं झीत क्यना बिज्यात। थ्व चित्तयात अझ नं दुने वनाः अझ विभाजन याइतिनि का। गय् यानाः विभाजन याइ ले धायेबलय् छगू तरिकां विभाजन याइ। थ्व चित्तयात छगू छु अतीतया चित्त का छु। अले छगू छु ले वर्तमानया चित्त का। अले छगू छु ले अनागतया चित्त का। अनागत धइगु छु भविष्य। छगू तरिकां विभाजन जुइगु चित्त ला। अतीतया चित्त नं दु, वर्तमानया चित्त नं दु, भविष्य उत्पन्न जुइगु चित्त नं दु। व जुल का ला छगू तरिका विभाजन। अनं लिपा मेगु पति छु ले आध्यात्मिक चित्त। आध्यात्मिक चित्त, अले छु ले बाहिर चित्त। मेगु छगू तरिका का विभाजन जुइगु ला। अनं लिपा औदारिक चित्त, औदारिक चित्त। अनं लिपा मेगु छु ले सूक्ष्म चित्त। अनं लिपा हीन चित्त। प्रणीत चित्त। दूरे चित्त, सन्तिके चित्त, पालिं धाइ, नेवाः भाषां छु धायेगु? लिक्कगु चित्त, तापाःगु चित्त धायेमाल का। नजिक व छु? टाढा। अब व लिक्क चित्त, तापाःगु चित्त धकाः छु होला? जुल। दूरे चित्त धइगु तापाःगु चित्त जुल। सन्तिके चित्त धइगु छु? लिक्क लाःगु चित्त धाःगु। छपिन्त गुगु अःपु? सन्तिके दूरे धकाः अःपुल कि? छु? पालिं च्वय् ला? दूरे हीन प्रणीत। दूरे सन्तिके धइगु अःपु ला? व हे अःपुल ला पालि? त दूरे, दूरे सन्तिके। का थ्व चित्त बांलाक स्वये बिज्याहुँ। थ्व चित्त जिं धाये, छगू दक्वसिबय् न्हापां छु अतीत, अतीतय् दुगु चित्त फुक्क बांलाक न्यनादिसँ नि। थ्व यक्व ताप व्याख्या जिं छपिन्त अःपुकेत थथे याना च्वयागु का। अतीतय् गुलि नं दुगु चित्त दःसा, वर्तमानय् गुलि नं चित्त उत्पन्न जुइगु खःसा, अनागतय् भविष्यय् गुलि नं उत्पन्न जुइगु चित्त दःसा, आध्यात्मिक चित्त, दुनेया चित्त, बाहिर पिनेया चित्त, औदारिक चित्त धइगु भचा खःगु पति शब्द, अथे मखुसा स्थूल पति का। थ्व छु स्थूल, औदारिक धाःगु छु स्थूल। ब्राकेटय् तयाबिज्याहुँ स्थूल। अले सूक्ष्म चित्त धकाः धइगु पति छु ले धकाः धायेबलय् एकदम नरम, एकदम शान्त जुइ धुंकूगु, समाहित जुइ धुंकूगु, न्हापा गुलि नं छगू पति शब्दत दुने समाहित, मोहगत चित्त, वया सूक्ष्म चित्त धकाः। हीन चित्त धकाः धइगु पति छु ले एकदम कमजोरी चित्त, मभिंगु चित्त धकाः। प्रणीत चित्त धकाः धइगु पति बांलाःगु भिंगु चित्त धकाः। अनं लिपा दूरे चित्त धइगु तापाःगु चित्त का। सन्तिके चित्त धइगु लिक्कया चित्त का। आः थ्व गुलि नं चित्त दु खः, थ्व फुक्कं थ्व चित्त थथे यानाः विभाजन याःसां नं थ्व फुक्कं चित्त थ्व भविष्य थ्व ला। थ्व फुक्क चित्त अले अभिधर्म कथं हाकनं छु वइ ले धायेबलय् थ्व फुक्क चित्त गुलि दु ले? 81। थथे यानाः विभाजन याःसां नं थ्व 81 वटा चित्तयात हे थथे यानाः विभाजन यानातःगु। बुझे जुल? थुल ला? च्वय् अन छगू तरिकां विभाजन यात। छु ले? सराग चित्त, वीतराग चित्त, सदोष चित्त, वीतदोष चित्त, समोह चित्त, वीतमोह। व छगू तरिका विभाजन जुल। अन 16 वटा कथं क्यं जुल। आः थन नं थ्व तरिकां युगल युगल कथं क्यनी। अतीत, वर्तमान, अनागतया चित्त, आध्यात्मिक बाहिर चित्त, औदारिक सूक्ष्म चित्त, हीन प्रणीतया चित्त, दूरे सन्तिके चित्त, थ्व संसारय् सत्त्व प्राणीपिन्त गुगु अवस्था, गुगु तरिका न्ह्यागु हे चित्त उत्पन्न जूसां नं व चित्त 81 वटाले लाइ हे लाइ। व 81 वटा चित्त झीसं छु याये? थ्व चित्त फुक्कं अनित्य खः। छु? अनित्य खः। संखत खः। प्रतीच्य सम्पन्न खः। प्रतीच्य सम्पन्न खः। आः थुकियात थःपिनिगु भाषां च्वयाहःगु सां ज्यू हे, जिं व फुक्कं च्वःगु मखु, थ्व फुक्क चित्त गथे अनित्य, संखत, प्रतीच्य सम्पन्न खः, अस्थिर खः, हिलावनेगु, फुनावनेगु, परिवर्तन जुयावनेगु, स्थिर मजूगु, नित्य मजूगु, क्षण क्षणय्, हरेक क्षण क्षणय् छु जुयावनी? परिवर्तन जुया हे वनी। थ्व फुक्क चित्त, 85 चित्त का हे नि। अतीतया चित्त नं यानाः हे परिवर्तन जुजु जुजुं वन। वर्तमानय् उत्पन्न जुइ झीत चित्त, वर्तमानय् रूप खंसां उत्पन्न जुइ, शब्द ताःसां उत्पन्न जुइ, गन्ध सुगन्ध वःसां उत्पन्न जुइ, रस वःसां उत्पन्न जुइ, वर्तमानय् उत्पन्न जुइ चित्त व का। आः वर्तमानय् छु? थ्व क्षणय्। थ्व क्षणय् उत्पन्न जुइगु छुकिया आधारं चित्त उत्पन्न जुइ ले? आरम्मणया आधारय् चित्त उत्पन्न जुइ। हरेक क्षण क्षणय् झीत बाहिर आरम्मणया कारणं यानाः वर्तमानय् उत्पन्न जुइ चित्त। ना? आधार छु? आरम्मण। पिनेया आरम्मण का झीत आधार। चित्त उत्पन्न जुइगु आधार। ना? अय्‌जुयाः चित्त अभिधर्मय् ब्वनीबलय् वइ नि, चित्त उत्पन्न जुइगु गन? ना, मिखा, ना, चक्षु प्रसादया आधारय् चित्त उत्पन्न जुइ का। सोत प्रसादया आधारय् चित्त उत्पन्न जुइ का। अनं लिपा घान प्रसादया आधारय् चित्त। अले गुगु गुगु प्रसादया आधारय् उत्पन्न जुइ, व चित्तयात व व नां बी का। ना, अय्‌जुयाः मिखा नाप स्वापू जुयाः उत्पन्न जुइगु चित्तयात इत नां बी छु ले? चक्षु विज्ञान चित्त का। इत नां बी का। चित्त ला चित्त खः, तर गुयागु चित्त ले? चक्षु विज्ञानया चित्त। बुझे जुल? अनं लिपा न्हाय्पं व शब्द मिले जुयाः अन चित्त उत्पन्न जुल धाःसा अन सोत प्रसाद नाप स्वापू जू का। या सोत प्रसाद उत्पन्न जुइगु चित्तयात छु धाइ? सोत विञ्ञाण धाइ का। न्हाय् व गन्ध सुगन्ध स्वापू जुयाः उत्पन्न जुइगु चित्तयात छु धाइ? घ्राण विञ्ञाण धाइ। बुझे जुल ला? अय्‌सा छु छु नाप स्वापू जुल, इत व वया नां बी का। चित्त ला चित्त खः, तर अय्‌सा वर्तमानय् झीत उयाउ तरिकां चित्त उत्पन्न जुइ का। तर अतीतया कथं, अतीतया सम्बन्ध जुल, अथवा चित्तया बारे विस्तृत रूपं सीकेत अभिधर्मय् छुके वने मानि ले? स्यू? चित्त छुके वने मानि ले? चित्त वीथिलय् वने मानि। चित्त वीथिलय् वनीबलय् अले थ्व चित्तया बारे यक्व झीसं थुइका। आः अन तक झी वने म्वाःनि। आःयात थुइका बिज्याहुँ। अतीतया सम्बन्धं नं झीगु चित्त वीथि चले जुइ का। अतीतया लुमंका। व चित्त उत्पन्न जुइगु तरिका, उकियात चित्त वीथि धाइ का। चित्त उत्पन्न जुइगु तरिका। थुल। अब याउ याउ नं अझ यक्व थुल धाःसा विपश्यना यायेत तसकं अःपुइ का। अय्‌सा जिं बरोबर विपश्यना ध्यानय् वनेत थुयाउ ज्ञान माः। व ज्ञान दतले तिनि, अले गुयाउ तरिकां थ्व चित्त उत्पन्न जुइ, गय् यानाः थ्व चित्त विनाश जुयावनी, व गु अवस्थाय् व चित्त स्थिति जुयाच्वनी, व फुक्क झीत स्पष्ट रूपं खने दइ का। अय्‌नं स्वये फुम्हय्‌सित क्लियर जुइक विपश्यना याये फइ। बुझे? थःत हे क्लियर जुइ नि सा। मला, व चित्त व गुयाउ तरिकां जुइ धकाः। अय्‌सा आः थ्व ला छपिन्त नामिक कथं जक जुल का। थ्व धाःसां नं छपिन्त चित्तानुपस्सना याःबलय् अझ अलमल जुइ हे तिनि का। न्हापा क्लासय् च्वने छ। क्लासय् च्वनेगु अलग, च्वयाः न्यनेगु अलग, बोर्डय् दुपति फुक्कं सारे यायेगु नं अलग, आमा छेँय् वनाः कण्ठ यायेगु नं अलग, अले प्रायोगिक ध्यान च्वनेगु अलग हे। ध्यान च्वनेबलय् अब कापीगु नं छुं नं अन जुइ मखु, थन न्यं जुइ मखु, अन ला प्र्याक्टिकल जुल, चित्तयात गय् यानाः स्वयेगु व का मुख्य जुल। किताबय् दु तरिकां स्वये ध्यान स्वये फइ मखु। गुयाउ अवस्थाय् गुयाउ तरिकां वइ धकाः धाये मफु नि। मला, थ्व ला ब्वनेगु छगू थियोरिकल जक झी सय्‌केगु पति खः ला। अय्‌सा प्र्याक्टिसय् वनीबलय् मेगु हे जुइ ति। ला, प्र्याक्टिसय् वनीबलय् मेगु थें जुइ नि। गथे कि थ्व छगू छपिन्त उदाहरण बीबलय्, सल गय्‌बलय् सल गय् मसः का। सल गय् सःम्ह स्यनी का। स्यनी। मला, थथे यानाः थाहां वनेगु, थथे यानाः फ्यतुयेगु, थ्व ज्वनेगु, थथे यायेगु, अथे यायेगु धकाः सल गय्‌त स्यनी। सल गः वनीबलय् बुयाम्ह सल भेटे जुइ का ला स्यूबलय्। मला, व स्यंपति फुक्क व हे तरिकां ला जुइ मखु अन। व सल बुयाम्ह सल जुइ, बुयाम्ह सल जुइ का। अन फितिसाय्‌के अन तिन नुइकाः अन बे कुर्काः हे ला छु छु का। स्यं फुक्कं छखे लाः वनी नि। अय्‌सा प्र्याक्टिकलय् वनीबलय् व अवस्था अनुसार हे च्वनी। होला, अय्‌सा थ्व ध्यानया दुपति, थियोरिकल पति, व सय्‌केगु पति, व अलग हे जुल। तर अथे वइ अनुसार हे ध्यान च्वनी धइगु मरु का। ला, अय्‌सा थ्व सतिपट्ठान प्यंगू दु का। सतिपट्ठान प्यंगू, आः छपिन्त व जिं धाःगु दु, थुल मथुल ला। सतिपट्ठान प्यंगू दु का। छु? कायानुपस्सना, अले वेदनानुपस्सना, अले चित्तानुपस्सना, अले धम्मानुपस्सना। आः ध्यान च्वं वन का छपिं। आः ध्यान ला च्वने माल नि। का ध्यान केन्द्रीय खँ हे मखु का। आः हे ध्यान च्वनेगु धाये। का मिखा तिसिनाः ध्यान च्वनेगु का। आः छपिन्सं बिचाः याये का। आः स्यनातःगु अनुसारं दक्वसिबय् न्हापा स्यनेगु छु ले? कायानुपस्सना। कायानुपस्सनालय् दक्वसिबय् न्हापा छु ले? इरियापथ आनापानसति का। मला, आनापानसति स्यनेगु नि। अनं लिपा वेदनालय् ग्वःगु दु? नौवटा। अले चित्तानुलय् गुलि दु? 16 वटा। धम्मानुपस्सनालय् ब्वनी का। आः मिखा तिसिनाः फ्यतुये धुन, ध्यान च्वने। जि ध्यान च्वने हो। छु ध्यान च्वने हो? जि कायानुपस्सना ध्यान च्वने हो। का छसिंकल आनापानसति इरियापथ व थ्व धकाः अय्‌ला ध्यान च्वनी ला? अय्‌ला ध्यान च्वनी वल छ। अय्‌ला ध्यान च्वनी वल। सुरुवात यात का आनापानसति। अले आनापानसतिलय् यक्व दु नि सा। यचु कायानुपस्सनालय् आनापानसति दु का, अले इरियापथ दु का, अले चतुसम्पजन्य दु का, अले प्रतिकूल मनस्कार दु का, धातु मनस्कार दु का, नौसिवतिक दु का, खुगू दु। कायानुपस्सनालय् जक खुगू। अले छपिन्सं बिचाः याइ का, जिं दक्वसिया नाप आनापानसति याये, अले छु याये? इरियापथ याये, अनं लिपा चतुसम्पजन्य याये, अय्‌नं ध्यान च्वनी। का व नं मथूसा का, थ्व नं सी मखु, जिं धाःगु नं मथू। हाकनं चित्तानुपस्सनाय् वये का। चित्तानुपस्सनालय् ग्वःगु दु? 16 वटा दु। का, जि आः ध्यान च्वने धुन नि, छु ध्यान च्वने? चित्तानुपस्सना ध्यान च्वने। चित्तानुपस्सना ध्यान च्वने, स्यनातःगु गथे ले? सुरु छु ले? सराग चित्त, वीतराग चित्त, सदोष चित्त। का जि आः सराग चित्तयात ध्यान च्वने त्यला। अय्‌नं वय्‌कः च्वने सराग चित्त आः ध्यान च्वने। सराग चित्तयात जि स्वये त्यला। जि सदोष चित्तयात स्वये त्यला। समोह चित्तयात स्वये। अय्‌नं ध्यान जुइ। अले छुकिं यानाः ध्यान च्वने? हँ? चित्तयात स्वयेगु खः, गय् यानाः स्वयेगु धकाः धाःगु? हँ? थ्व 16 वटा चित्त मध्ये दक्वसिबय् न्हापां गुगु चित्त उत्पन्न जुइ धाये मफु। बुझे जु? थन 40 जवान, गुलि 40-50 जवान दु, न्हाचः जिं ल्याखना स्वयेबलय्। 40-50 जवानया बिचय् थ्व चित्त 16 वटा मध्ये चित्तानुपस्सना यायेबलय् 40 प्रकारया जुइ का। सराग चित्तं हे ध्यान सुरुवात जुइ धइगु मरु नि सा। छाय्‌धाःसा झी छम्ह छम्हय्‌सिगु छगू छगू स्वभाव। अय्‌सा गुलित सराग चित्त उत्पन्न जुइ, गुलित तं कालीपिन्त सदोष चित्त उत्पन्न जुइ। तं यक्व दुपिन्त मेगु चित्त वइ, व हे चित्त वइ का। अले फ्यतुया च्यान्हु सुना वःसां तं वइ, तुति झ्यलके मखनाः नं तं वइ, दने मखनाः नं तं वइ, ला? तं धइगु हरेक कथं वइ। अय्‌सा छसिंकनं अय्‌नं वइ धइगु मरु। बुझे जुल जिं कथं। अय्‌सा ध्यान धइगु मेगु हे तरिका जुइ का। थ्व झी थ्योरिकलं जक सय्‌का तयेगु, सये धुन ला अले न्ह्याथे याःसां जिल का। लंकाय् छगू उखान दु का, लंकाया उखान। ला, सँ दुम्ह उपासिकाया, सँ मरुसा छुं हे याये मरु। सँ दु नि, सँ दुम्ह उपासिकाया सँ न्ह्यथि नासां बिलय् याये ज्यू। न्ह्यःने बिलय् याःसां ज्यू, ज्यूने बिलय् याःसां ज्यू, छुइ तःसां ज्यू, मज्यू ला? छपिं छगू छगू तरिकां सँ मिलय् याना वइ नि ला? बिहारय् वइबलय् गय् ले? सँ मिलय् याना वइबलय् भचा सात दाँतु हिसाबं मिलय् याना वइ का। अले भ्वय्‌थाय् वनीबलय् ले? भ्वय्‌थाय् वनीबलय् गय् यानाः सँ मिलय् याना वनी? मेगु हे स्टाइल वइ का। मला साधारण भ्वय्‌थाय्। अले पार्टी वनीबलय् ले? भचा स्टाइल बांलाक का। पार्टी वनेत ला सँ मिलय् यायेत ला ब्युटी पार्लरय् मवंक जुइ हे मखु छ। हँ? वन ला? कि मवन? न्हापा न्हापा वं जुइ ला? आः मवन ला? का, अय्‌सा सँ दत ला, सँ दुम्हय्‌सिं न्ह्यागु तरिकां नं मिलय् याये जिल नि मला। थःत गथे माःगु अथे का। अय्‌सा न्हापां थ्योरिकल दत धकाः धाःसा थुकियात छु परियत्ति ज्ञान धाइ का। परियत्ति ज्ञान दत धकाः धाःसा, मला, थ्योरिकल फुक्क सय्‌का सीका तल धकाः धाःसा ध्यान च्वनीबलय् यछि न्ह्यागु तरिकां वरे, मला, व यछि न्ह्यागु तरिकां वःसां नं वं स्वये सइ का। स्वये सइ, उइत खनी, उइत क्लियर जुइ का। न्ह्यागु हे तरिकां चित्त उत्पन्न जूसां नं। अय्‌सा न्हापा सय्‌के दयेमाल। ला? आः छु गय् यानाः थ्व? आः थ्व फुक्क चित्त, फुक्क चित्त यो अभिधर्मय् कथं वनी 81। व 81 वटा चित्तयात गय् यानाः स्वयेगु? अनित्य। थ्व नं वाक्य जक हे का, जिं स्यू। थ्व धाःसां नं विपश्यना जुइ हे मखु ला। थ्व ला वाक्य जुल निसां कण्ठ याःगु थें जुइ का। तर दक्वसिबय् न्हापां व नं सीके माल छु। थ्व फुक्क चित्त छु ले? नित्य मखु, अनित्य खः। असंख्यात मखु, संख्यात खः। थ्व प्रतीच्य सम्पन्नगु खः। ला, थ्व छु ले? हरेक क्षण क्षणय् परिवर्तन जुयावनीगु खः। ला, छुं हे स्थिर मजू, स्थिर मजू। अय्नं व चित्तयात न्हापा थ्व शब्दं झीसं सय्केगु, मला थ्व शब्दं निं स्वयेगु। अले व शब्दं स्वयाः अले थःगु ज्ञानं हे झीसं खंकेगु। थ्व थःगु ज्ञानं हे खंकेगु। ला, प्र्याक्टिकलय् वनीबलय् चित्त हरेक क्षण क्षणय् थ्व परिवर्तन हुँ, अनित्य खः। थ्व फुक्क शब्द दु नि। अनित्य धइगु नित्य मजू धाःगु, संख्यात धइगु स्यू, संख्यात धकाः धइगु हेतुफल धर्म उत्पन्न जुइगु धाःगु। संख्यात। ला, संख्यात धइगु छु परिवर्तन जुयावनी धाःगु का। प्रतीच्य समुत्पाद धइगु अर्थ नं व का। बिना हेतुं छुं नं थ्व संसारय् उत्पन्न जुइ मखु। प्रतीच्य समुत्पाद धइगु छु हेतुफलवाद धर्म का। हेतुफलवाद धर्म। ला, प्रतीच्य समुत्पाद धइगु हेतुफल धर्मवाद, संख्यात धइगु हेतु उत्पन्न जुइगु धर्मताय् ला संख्यात धर्म धाइ ला। ला, अय्सा थ्व फुक्कै चित्त छु ले, लोकोत्तर चित्त मखु नि, लौकिक चित्त फुक्कं छु ले संख्यात धर्म, संस्करण जुइगु धर्म। लौकिक 81 वटा चित्त छु ले प्रतीच्य सम्पन्न जुइ का। अनं लिपा आः थ्व मथूसा, व निगू शब्द मथूसा, हिलावनी, फुनावनी, ला, चेन्ज जुयावनी, परिवर्तन जुयावनी, आः दु आः मरयावनीगु, छिन छिन ला, हरेक अवस्थाय् व छु परिवर्तन जुयावनी, व ला थू मखु ला। आः थ्व संख्यात प्रतीच्य समुत्पाद धइगु मथूसा व ला थू नि, का जुयावं का। ला, आः छपिन्त आः हे प्र्याक्टिकल याकूसा का। थन हलय् स्वये बिज्याहुँ। ला, जिं न्हापा न्हापा नं याये धुन थ्व, थ्व चित्त गुलि तक परिवर्तन जुइ ले धकाः धायेबलय् अभिधर्मय् क्यनातःगु अनुसार रूप, थ्व छु? थुइत हे रूप याइ जिं। थ्व रूप ला, थ्व मनू न्ह्याम्हसां चाहिँ थ्व रूप का। थ्व रूप छकः परिवर्तन जुइबलय् ला, क्षण क्षण धाइ नि, छगू क्षणय् थ्व रूप छकः परिवर्तन जुइबलय्, थ्व अनित्य जुइबलय्, थ्व परिवर्तन जुइबलय् ला, चित्त गुलि पटक परिवर्तन जुइ ले, अनित्य जुइ ले? गुलि? 17 चोटि। छु? 17 चोटि चित्त थ्व परिवर्तन जुइ का। उलि फास्ट का। अय्‌जुयाः रूप भतिसां स्थिर जू का। थ्व ला, उखुन्हु हप्ताय् खंगु थें मजू जे। उखुन्हु बिहिबार नं जि क्लास काः वइन। यक्व चेन्ज जुल जे। छपिं नं अथे थें हे खं। लं जक पाः थें च्वं। तर पा ला पाः, फुक्कं पाः। तर झीत खने दइ मखु का। रूप परिवर्तन जुइगु उलि खने दइ मखु। छाय् धायेबलय् रूपया आयु ताःहाकः। तर चित्तया आयु ताःहाकः मजू का। अय्‌जुयाः रूप छकः परिवर्तन जुइबलय् चित्त गुलि 17 पटक परिवर्तन जुइ का। उलि अस्थिर का चित्त। धाःगु थुल कि मथू? बुझे मजू? कि बुझे मजू? थ्व जिं धाःगु थुल कि मथू? सुंक च्वनाः थुल मथुल जिं मस्यू। चित्त 17 पटक परिवर्तन जुइ, अनित्य जुइबलय् रूप छकः तिनि अनित्य जुइ का। अय्‌जुयाः चित्तया आयु, बिचाः या रे, छु? चित्तया आयु मला 16 वटा का। रूपया आयु गुलि ले? थ्व नं मजिल। चित्त थथे यानाः क्यने धाःसा थुइ का। चित्तया, मला, चित्तया आयु 17 चोटि उत्पन्न जुयाः विनाश जुयाः वनीबलय् रूप छकः तिनि एक पटक जक दइ। एक पटक तिनि व छु अनित्य जुइ का। थ्व ला समा। आः छपिं थ्व धाःगु मथू। थथे धाल ला थुइ तिनि का। छु? 60 सेकेन्ड। मला, 60 सेकेन्ड उत्पन्न जुयाः विनाश जुयाः फुइबलय् गुलि ले? 1 मिनेट जुइ। बुझे जुल ला? 60 सेकेन्ड बराबर गुलि? 1 मिनेट हं, मला। अले 60 मिनेट बराबर छु ले? 1 घण्टा। थ्व धाःगु ला बुझे जुल ला? थ्व धाःगु ला बुझे जुल ला? 60 सेकेन्ड बराबर छु? 1 मिनेट। व थें धाःगु थ्व। 17 चित्तया आयु बराबर छु? छगू रूप धाःगु, रूपया आयु। आः ला बुझे जुल ला? गनं गनं हे मान्नु ला थें ला। अले बिसि। का थ्व धाःगु थुल ला। अय्‌जुयाः 17 चोटि चित्त उत्पन्न जुयाः विनाश जुयाः वनीबलय् रूप छकः तिनि विनाश जुइ। धायेबलय् रूपया आयु यक्व ताःकः धाःगु। चित्तया आयु यक्व ताःकः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कना बिज्याइ का। झी थ्व आत्मदृष्टि दुपिन्त, आत्मदृष्टि दुपिन्सं छु धाइ? थ्व रूप धकाः धइपति छुं ज्याखँले मजू। रूप धइगु छुं हे मखु, इमिसं नं विश्वास या, आत्मदृष्टि दुपिन्त नं। तर इमिसं छु धाइ ले धायेबलय् रूप अनित्य खः, इमिसं नं धाइ। रूप दुःख खः, इमिसं नं धाइ। रूप अनात्म खः धकाः धाइ। तर चित्त वा आत्मा, आत्मा नित्य खः धकाः धाइ का। मेगु मेगु धर्म आत्मा नित्य खः धकाः धाइ, आत्मा सदाकालिक खः धाइ। अले आत्मा धइगु छु खः धकाः आत्मायात व्याख्या यायेमाल नि। आत्मा धइगु छु ले? दुने थ्व शरीरय् आत्मा धइगु छु ले? व आत्मायात ला व्याख्या यायेमाल नि। आत्मायात विभिन्न तरिकां मेगु मेगु धर्मय् व्याख्या याःवनी, तर थ्व आत्मायात व्याख्या याःवनीबलय् झी बुद्ध धर्म हिसाबं छु ले? चित्त, विज्ञान। विज्ञान खः। अले अज्याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं कनाबी भिक्षुपिं बरु चित्तयात मला आत्मिकथं कायेगु सट्टा आत्मा धाःगु छु? सदाकालिक खः, स्थिर खः, ला नित्य खः धकाः काःगु नि इमिसं। बरु चित्तयात वा विज्ञानयात सदाकालिक आत्मा खः, चित्त कायेगु सट्टा बरु रूपयात काःसा ठीक जू। ठीक मजू, तर धाःसा धयागु ज्याःगु। रूपयात काःसा बरु छाय् रूपयात कायेगु? चित्तय् काः 17 पटक आयु बढे जू रूपयात। व 17 चोटि उत्पन्न जुयाः विनाश जुयाः। तर रूप ला आयु दु नि सा। अय्‌जुयाः व रूपया आयु दु कारणं यानाः म्हिगः खंम्ह नं थौं खंम्ह नं व हे धकाः झीत बिचाः वइगु। व रूपया आयु दु जुयाः। तर मन गय् च्वं ले, आः मनया बारे क्यने त्यन। आः छपिन्सं धयाबिज्यात, न्हापाया बिहिबार वःम्ह भन्ते थें च्वं धाल, धाल जिगु रूप उलि चेन्ज मजू धकाः धाल। छपिं नं अथे हे खने दु। तर मन छकः स्वःसा, आः हे मन स्वःसा, हुँ थन छकः छचाःखेनं छकः स्वया यन भगवान बुद्धंनिसें, हुँ अन स्व, जिथाय् स्वये मते अन स्व। अनंनिसें छकः स्वया यंसा फबें छकः छगू राउँगु चाय्‌काः हे मन स्वया यं। थें अन थन तक स्वया, उ अन घरि तक स्वया बिज्याहुँ। अन भगवान बुद्धंनिसें थें छकः स्वया, अन तक स्वयेत उलि 5 मिनेट लगे जू ला? मजू। 2 मिनेट? मजू। 1 मिनेट? मजू। 30 सेकेन्ड? 30 सेकेन्ड, अन थेक 30 सेकेन्ड नं वने मखु नि। थन थेक स्वयेत 30 सेकेन्ड वने ला? हँ? स्व रे, थें नं थेक छकः स्व रे। आः जि खँ ला, आः जि थनंनिसें स्वया स्व। थनंनिसें आखन तक स्वयेत जितः 30 सेकेन्ड वनी ला? 1 सेकेन्ड वनी, थेक, थेक वनी। व 1 सेकेन्ड भित्र बांलाक न्यना बिज्याहुँ, थ्व चित्तया बारे कने त्यन छपिन्त। चित्त गुलि जक अनित्य धकाः स्वयेत। थन थेक स्वयेबलय् जिगु वनी लगे, उलि फास्ट वनी का। थ्व मिखां रूप खनीबलय् चित्त उत्पन्न जुइ धुंकी। व थन खने साथं अन बलराम दाइ खनी। बलराम दाइ खने साथं जितः मेगु हे चित्त उत्पन्न जुइ का। अन थुकी वय्‌साथ अन मिना दिदी खनीबलय् जितः मेगु हे चित्त वये धुंकी का। थेक अन मजगाजि दाइ खनीबलय् जितः मेगु हे चित्त वये धुंकी का। थन हुँ अन इन्द्रावती गुरुमांयाथाय् थ्यनीबलय् मेगु हे चित्त उत्पन्न जुइ। अन भगवान बुद्धयाथाय् वइबलय् मेगु हे चित्त। 1 सेकेन्ड भित्र अभिधर्म हिसाबं गुलि चित्त उत्पन्न जुल धायेबलय् लाखौं मयाक चित्त उत्पन्न जुल। हँ? आः थ्व ला जिं थःपिन्त फुइगु तरिका जक कनागु थ्व। थन थेक स्वःबलय् ला गुलि चित्त उत्पन्न जुइ, गुलि चित्त उत्पन्न धायेबलय् ला थन हे छपिन्त कनागु जक हे हो, अन भगवान बुद्धयाथाय् तक वःबलय् जिगु चित्त गुलि थन उदाहरण जक ब्यूबलय् थन न्यागू खुगू चित्त ला अन हे उत्पन्न जुइ धुंकल नि। थुल ला? अथे थ्व ला झीसं स्वये फु, धाये फु जक का। तर चित्तयात यानाः धाये फइ मखु। थ्व मनुष्य भाषां व्याख्या याये मफु विषय थ्व चित्त धकाः धइपति। थ्व अय्‌जुयाः भगवान बुद्धं कनाबिज्याइ 1 सेकेन्ड भित्र अभिधर्मया कथं गुलि चित्त उत्पन्न जुल, लाखौं मायाक चित्त उत्पन्न। आः व लाखौं मायाक उत्पन्न जुइगु चित्त झीसं गुलि स्वये फु ले? झीसं ला स्वये मफु। आः छगू चित्त हे स्वये फु ला मफु ला नि का। व 1 लाख मध्ये उलि फास्टं थ्व चित्त उत्पन्न जुयाः विनाश जुयावनी। थुल ला, आः थ्व ला थुल मखु ला जिं धयागु। धायेबलय् आः बिचाः याना। आः व नं मथूसा का, थ्व नं मथू ला, थूसा जे जुल, आः मथूसा धाःगु नं सः क्यनी, मेगु हे क्यनी का। छपिन्त प्र्याक्टिकलया ध्यान हे क्यनी कि ला। ला, जिगु ल्हाः गन दु? थय् दु। बार स्वयाबिज्याहुँ नि, छपिन्त प्र्याक्टिकल हे। अले ध्यान च्वनेत अःपुइ का। जिगु एरिया चेन्ज जुइगु कस, जि थय् नं च्वनाच्वना ला। गन गन चेन्ज जुइ, छु छु चेन्ज जुइ, छपिन्सं गुलि तक भ्याबे याये फुसा का स्वयाबिज्याहुँ सा। का। बांलाक निं स्वयाबिज्याहुँ। जि गय् यानाः आसनय् च्वनाच्वना स्वयाबिज्याहुँ। ला थः मत, थःत गुलि तक भ्याबे जुइसा का स्वयाबिज्याहुँ ले। का, जिगु छगू हे एरिया पथय् च्वनाच्वना दु। ला, मला, आः चेन्ज जुया वनी धुंकी, खल्ना नं च्वनी धुंकी, दना नं च्वनी धुंकी, ला, बांलाक स्वयाबिज्याहुँ, गुलि तक चेन्ज जुइ धकाः, ला। का, अनित्य का, दुःख, अनात्म का, थुके त्रिलक्षण हो का। का, थ्वलि जि ज्या यायेत, का, जितः 1 मिनेट लगे जुल का। 1 मिनेट लगे जुल नि। आः दक्वसिबय् न्हापां छपिन्सं जिगु रूप चेन्ज जूपति निं खंके ले। का छु छु जू। छम्ह छम्ह हे गय् यानाः छपिन्सं फुक्कं धाइगु का, धयाबिज्याहुँ सा। का छु परिवर्तन जू, छु खन जिं, जिगु रूप परिवर्तन। भचा तःसः यानाः धयाबिज्याहुँ। हाँ? का ल्हाः संकलन का छगू वल का ले। छु? छकलं हे दं वल का, थःत भेटे जू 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 कने वल खः नि का, दनागु का। न्यासि वनागु का, वल का। ब्वने च्वल का, का। का, क्वचाल ला। उलि जक याः वल जिं ला। थ्व ल्हाः संकेगु दु, तुति संकेगु दु, पलाः थिनावनागु दु, छगू छगू पलाःलय् छगू छगू अथे दु। बांलाक बिचाः यानाबिज्याहुँ। छपिन्त भेटे जू जू वल का, तर गुलि ज्या जू। थ्व रूप परिवर्तन जुइगु नाप नापं चित्त परिवर्तन। ल्हाः जिगु थःथं का। थ्व ल्हाः उठे यायेत जिगु चित्त उत्पन्न जुइमानि का। जिगु चित्त उत्पन्न मजुइकं थ्व ल्हाः इकितिकि नं संके फइ मखु। थ्व ल्हाः। अय्‌जुयाः चित्तं अर्डर बीमानि कि छंगु थ्व जव ल्हाः संके। खव ल्हाः नं संके। का दने माल। मला दने माल। दनेत नं हाकनं छगू छगू स्टेप वइतिनि का। अनं लिपा छु हुँ, छगू छगू स्टेप वनीतिनि का। मला, थ्व ज्वं मखं, थन च्वंपति छपिन्त भेटे हे मजूनि। थ्व जिं ज्वनागु दु नि सा। थ्व ज्वने माल का, ज्वना वने माल का, ब्वति दिके माल का, आखः च्वये माल का, उच्चारण यानागु दु का जिं छु, अनित्य, दुःख, अनात्म, फुक्क। धायेबलय् थन अन तक वनेत जितः 1 मिनेट लगे मजू, तर गुलि चित्त उत्पन्न जुल जि। सलं सः, द्वलं द्व चित्त उत्पन्न जुइ। जितः भेटे जक मजू का, स्वये जक मफु का। तर चित्त ला उत्पन्न जुल नि सा। थ्व, अय्‌जुयाः थ्व ल्हात जि थन चित्त छगू उत्पन्न जुइ का, जव ल्हाः संकी धायेबलय् चित्त उत्पन्न जुइ धुंकल, थिति जुइ धुंकल, भंग जुइ धुंकल। व स्वंगू क्वचाय् धुंकल, थ्व ल्हाः संके धुंकल। धायेबलय् हरेक चित्तय् नं अझ स्वंगू अवस्था दु। ला, आः अभिधर्म थ्व क्यनेत्यनागु छपिन्त। अले यक्व क्लियर जुइ का। अभिधर्मय् ला, साधारण कथं चित्तया आयु 17 दु का। बुझें? साधारण कथं चित्तया 7। थ्व चित्तया छेँ का थ्व छगू, छगू छगू छेँ का। व जिं कने मखु, छपिन्त न्वानी। मला, थुके यक्व दु का। अतीत भवंग, भवंग चलंग, भवंग उपच्छेद आदि कथं पञ्चद्वार वचन, कण्ठ वःपिन्त ला कण्ठ वइ। मला, अभिधर्मय् थ्व 17 वटा चित्त का। व 17 वटा चित्तय् नं, थनंनिसें 17 वटा चित्तय् नं, सरी, 1 निसें थन 17 वटा चित्त जुल। थ्व छगू चित्तया सेट का थ्व। 17 वटा चित्तया आयु समान एक रूप का। आः ब्वल धाःसा ला मला सिल। धायेबलय् अझ थ्व एकयात नं थन छु दइ? स्वंगू दनि का। स्वंगू छेँ। अय् याना च्वयेगु सट्टा थथे याना च्वयेगु अले ठीक जुइ। थ्व थन छगू, थ्व छगू, थ्व छगू। अले तिनि दुईगु चित्त वइ का। हाकनं थ्व, अले तिनि तीन वइ का। बुझे जुल ला? थथे यानाः 17 तक जुल। धायेबलय् छगू चित्तं मेगु चित्त उत्पन्न जुइत थन स्वंगू अवस्था दु। उकेत छु धाइ? उप्पाद, थिति, भंग। धायेबलय् स्वंगू छेँ का थ्व। छु? छगू चित्तय् नं अझ स्वंगू अवस्था दनि का। उप्पाद, हला, छगू चित्त उप्पाद थिति भंग। हाकनं दोस्रो वयेबलय् दोस्रो चित्त नं उप्पाद थिति भंग। हाकनं तेस्रो चित्त वयेबलय् नं उप्पाद थिति भंग। धायेबलय् 17 3 गुणे यायेबलय् गुलि जुल? 51। 51 स्वति चित्त उप्पाद थिति भंग जुल धाःसा तिनि छगू रूप विनाश जुइ का। गुलि जक चित्त अनित्य धकाः खंकी ले। उलि फास्ट थ्व चित्त फिरे जुयावनी, परिवर्तन जुयावनी, हिलावनी, फुनावनी। थन, थथे यानाः थःगु चित्तया पति स्वभाव, चित्तया थथे स्वभाव प्रायोगिक कथं थःम्हं स्वये फत ला। थःगु चित्त हे, थःगु चित्त अय् यानाः उत्पन्न जूगु चित्त अय् यानाः गुलि 70 चोटि वा 51 चोटि तक परिवर्तन जुयावनीगु चित्तयात थ्व छगू चित्त परिवर्तन जुयावनीगु पनि छगू हे चित्त 70 चोटि वा 51 चोटि तक परिवर्तन जुयावनी। अय् यानाः परिवर्तन जुयावनीबलय् तिनि छगू ज्या क्वचाइ का। अले तिनि छगू ज्या क्वचाइ का। झीसं आः थेक्क स्वरूप अन छु दु? अन छु दु? व भगवान बुद्ध धकाः धायेत 51 वटा चित्त उप्पाद थिति भंग जुइमानि का। अले तिनि भगवान बुद्ध धाये फइ का। थ्व छु थ्व? का थ्व पेन धकाः धायेत गुलि जुइमानि? हो, 51 चित्त उत्पन्न जुयाः विनाश जुयाः वनाः तिनि पेन धकाः धाये फइ। उलि चित्त फास्टं ज्या जुइ का। अले तिनि पेन धकाः धाये फइ का। आः थ्व पेन धायेत छपिं 1 सेकेन्ड म्वाः नि सा। थ्व छु? का पेन, पेन धाये 1 सेकेन्ड वल हो धायेत। का 1 सेकेन्ड मवं, तर चित्त 51 वटा चित्त ला उत्पन्न जुइ धुंकल का। आः व छपिन्त उत्पन्न जूगु चित्त थन क्यनेगु हो। उलि फास्टं परिवर्तन जुइगु चित्तयात झीसं म्हमस्याः थुइके मफयाः उइत छु यानातल? नित्य खः, सदाकालिक खः, स्थिर खः, व हे चित्त जिगु खः, जितः खः, जिगु आत्मा खः धकाः ज्वनाच्वंगु चित्त उइत खः। धायेबलय् गुलि अज्ञानताया कारणं यानाः मखु ला। व हे चित्तयात झीसं ज्वनाच्वंगु नि। सराग चित्तयात यानाः ज्वनाच्वंगु। सराग चित्त, व चित्तं मेगु चित्त परिवर्तन 51 चोटि चेन्ज जुइ धुंकी का। सराग चित्त। सरागं सदोष चित्तय् वयेबलय् ला सराग 51 चोटि चित्त उत्पन्न जुयाः विनाश जुयाः सदोष चित्तय् वइ का। सदोष चित्त उत्पन्न जुयाः 51 वटा चेन्ज जुइ धुंकाः अले मेगु चित्त उत्पन्न जुइ। उलि फास्टं थ्व चित्त परिवर्तन जुजु जुजु वनी। तर झीत व परिवर्तन जूगु, अनित्य जूगु पति खंके मफयाः व चित्तयात झीसं छु स्थिर खः, नित्य खः, सदाकालिक खः धकाः ज्वनाच्वंगु। विपश्यना यायेबलय् व खनी। आः थ्व धायेत जिं धयागु जुल, तर स्वयेगु ला थःगु हे ल्हातिं यानाः चेन्ज, गुलि तक चेन्ज जू स्वये फु, व स्वयेगु। व स्वये फत ला तिनि विपश्यना जुइ। अय्‌या म्हुतु छपाः नं विपश्यना याःगु जुयाः विपश्यना जुइ हे मखु। व स्वये फये मानि का। हला? व स्वये फःसा, हला? व स्वये सःसा, व विपश्यना योगी जुइ का। अय्‌सा ध्यान केन्द्रय् वनाः जक ध्यान ज्वनाः विपश्यना जुइ धइगु खँ हे मखु। थ्व थथे यानाः स्वये फय्‌के मानि। ध्यान ज्वन धायेबलय् जि विपश्यना ध्यान ज्वनागु जुयाः विपश्यना जुइ ला व? जुइ हे मखु नि। थ्व फुक्क स्वये फय्‌के मानि। यदि चित्तानुपश्यनायात विपश्यना याःगु खःसा थ्व स्वय्‌के फय्‌के मानि। चित्तयात विपश्यना याःगु खःसा, वेदनायात विपश्यना याःगु खःसा, वेदनायात नं थथे यानाः हे स्वये सय्‌के मानि। व स्वये सःसा जक वेदनानुपश्यना यानाः सतिपट्ठानय् लाः वइ। अथे मखुसा ला छु ले संवेदनायात स्वयेगु धकाः स्वःसा ला व फुक्क चित्त समाधिगत जुइ, व ला समथ ध्यान हे जू वनी। चित्तानुपश्यनालय् नं थ्व 16 वटा चित्तयात थथे खः, अथे खः, थथे खः, अथे खः धकाः स्वयाच्वंसा ला व विपश्यना हे जुइ मखु, व ला समथ ध्यान हे जुइ। कायानुपश्यनालय् नं सास दुहां वल, पिहां वल, सास दुहां वल, पिहां वल धकाः स्वयाच्वंसा अन विपश्यना जुइ हे मखु। सासय् अनित्य दुःख अनात्म खंके फःसा तिनि विपश्यना जुइ। अय्‌सा विपश्यना धयागु बांलाक न्यना बिज्याहुँ। थौंकन्हय् विपश्यना धयागु एकदमै अःपुक ध्यान च्वनेगु थें जुयाच्वन। छु ध्यान च्वन? विपश्यना ध्यान च्वन रे। धायेत ला यक्व अःपुक दइ। हला? झी व शब्द वये धुंकल नि। नेपालय् अय्‌नं व विपश्यनायात वया शब्द वयाच्वने धुंकल। छु ध्यान च्वन? विपश्यना ध्यान च्वन। गन वन? विपश्यना ध्यान च्वन धकाः धाइ। विपश्यना धयागु अय्‌नं अःपुक जुइगु पति खँ हे मखु। थ्व अय्‌सा ध्यान केन्द्रय् वनाः ध्यान च्वन जक धायेवं थ्व जुइगु पति खँ हे मखु। गथाय् वइ मखु, जंगलय् वंसां जुइ मखु। जंगलय् जक वनाः ध्यान च्वन धायेवं नं जुइ मखु। हला? अय्‌सा जंगलय् वनेमा, ध्यान केन्द्रय् वनेमा, पुजा क्वथाय् च्वनाः हे यायेमा, वा थःगु खाताय् च्वनाः हे ध्यान च्वनेमा। यदि अन ध्यान च्वनाः विपश्यना जुइगु खःसा थ्व अनित्य दुःख अनात्म वये हे माः। चाहे संवेदना स्वयेगु जुइमा, चाहे आनापानसति जुइमा, चाहे चित्तानुपश्यना जुइमा, न्ह्यागु हे जूसां नं अनित्य खँ खंके फय्‌के मानि का। परिवर्तन जू खंके मानि का। हरेक क्षण क्षणय् परिवर्तन जुयाच्वनी। ला, अय्‌जुयाः ला धयागु नि का। शब्द ताय्‌साथं अन चित्त उत्पन्न जुइधुंकी। शब्द तयाः पलख थ्यंक स्वयेबलय् अन फलानाम्ह वः धाये, अन मनू वः धाय्‌साथं मेगु हे चित्त वयेधुंकल। शब्द वः धाय्‌साथं मेगु हे चित्त वयेधुंकल। ए छु, सु नसा वः, व धाय्‌साथं मेगु हे चित्त वयेधुंकल। थः नौ स्वाद वय्‌साथं मेगु, हरेक क्षण क्षणय् चित्त उत्पन्न जुया हे च्वनी। अले व हरेक क्षण क्षणय् उत्पन्न जुइगु चित्तयात हे व अन 16 वटा कि व 81 वटा अले क्यनी का। बुझे जू? अझ बांलाक क्लियर याना बिज्याहुँ। थ्व गुगु, मला, थ्व 81 वटा चित्त, थ्व 81 वटा चित्तयात त वर्तमानय् झीसं चित्तानुपश्यना याःगु खः। थ्व मनू, मनू धाःम्ह जि धकाः बिचाः या। थ्वं छु खनी? रूप खनी। थ्वं छु खनी? शब्द ताइ। अले गन्ध वइ। अन रस वइ। अन स्पर्श वइ। अन धर्म वइ का। थ्व हरेक क्षण क्षणय्, मला, थ्व हे खुगू माध्यम ला खः नि झीत चित्त उत्पन्न जुइगु। थ्व खुगू थासं हरेक क्षण क्षणय् झीत उत्पन्न जुइ। उकियात नां बिल, चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान धकाः नां बिल। व नां अलग अलग ब्यूसां नं थ्व फुक्क चित्त थ्व हे वइ का। थ्व 81 वटा चित्त का। अले थ्व 81 वटा चित्तयात, मला, रूप खनीबलय्, बांलाक न्यनादिसँ। व रूप खनीबलय् गुलिसित छु वइ? सराग चित्त उत्पन्न जुइ। बुझे जुल ला? रूप तासां उइत सराग चित्त उत्पन्न जुइ। रूप स्वःसां उइत सदोष चित्त उत्पन्न जुइ। रूप खंसां उइत समोह चित्त वइ। रूप खंसां उइत संक्षिप्त चित्त उत्पन्न जुइ। रूप खंसां उइत छु सहोत्तर चित्त उत्पन्न जुइ। व रूप खंसां उइत छु अम्माहगत चित्त उत्पन्न जुइ, असमाहित चित्त जुइ, अविमुक्त चित्त उत्पन्न जुइ। थ्व फुक्क चित्त उत्पन्न जुइ, थ्व हे आधारं। व थें तुं हे शब्द ताइबलय् नं व शब्द फुक्कं थ्व हे आधारं 81 वटा चित्त उत्पन्न जुइ। अनं लिपा गन्ध सुगन्ध छगू वःसां नं 81 वटा चित्त अय्‌नं हे उत्पन्न जुइ। अय्‌सा अभिधर्मय् थ्व विस्तृत रूपं थ्व चित्त थथे उत्पन्न जुइ धकाः क्यं जुल। आः प्र्याक्टिकलय् वनीबलय् झीत अःपु थुकथं वनी। बुझे जु? आः व 81 वटा चित्तयात अय्‌नं धाये मफुत। आः जितः छु उत्पन्न जु अःपुइत? हे, आः सराग चित्त उत्पन्न जुल धकाः व लुमंकेत अःपुल नि। बुझे जु? जिं धयो। हला। जितः आः बुया उत्पन्न जुल, रूप खनसाथं बुया चित्त उत्पन्न जुल, लोभ चित्त उत्पन्न जुल। कम से कम व थुल ठीक जुल नि। हला। जितः लोभ चित्त उत्पन्न जुयाच्वन, व रूप खनसाथं जितः छु लोभ चित्त उत्पन्न जुल। शब्द ताय्‌साथं तसकं बांलाःगु मधुर स्वर ला, रेडियोलय् वयाच्वंगु जुइ, टिभी वयाच्वंगु जुइ, गन च्वनाः म्ये हालाच्वंगु जुइ, थःत यःगु म्ये व ताय्‌साथं छु वइ? सराग चित्त उत्पन्न जुइ। शब्द ताय्‌साथं सराग चित्त वइ। व हिसाबं संक्षिप्त कथं व थुइकेत सराग चित्त धाल ला गात का। बुझे जु? सराग चित्त धाल ला व अःपुल का। अभिधर्मय् वन ला मगाः नि। अभिधर्मय् सराग चित्त जक धयां गाः ला? गाः ला? अझ उइत व्याख्या विश्लेषण वनी तिनि का। का सराग चित्त, थ्व उदाहरण छगू जक ब्यु नि। सराग चित्त वनीबलय् छु याये माल? का। छु? सराग चित्त, सराग चित्तयात अभिधर्मय् लोभ चित्त धाइ का। बुझे जु? का ध्यान च्वनीबलय् झीत रूप, शब्द न्ह्यागु वःसां झीसं छु धाइ? सराग चित्त उत्पन्न, राग सहित चित्त उत्पन्न। व धाये ला झीत अःपुल का व। तर अभिधर्म उके व्याख्या याःवनीबलय् सराग चित्त ला सराग चित्त खः। तर व सराग चित्त गुयागु तरिकां उत्पन्न जुल ले? थ्व सराग चित्त अझ गुलि आठ तरिकां उत्पन्न जुइ तिनि का। अभिधर्मय् व्याख्या याःवनीबलय् गुलि च्यागू तरिकां व सराग चित्त उत्पन्न जुइ तिनि का। छगू जक मखु का। अय्‌सा चित्तानुपस्सनालय् व छगुलिं शब्दं धाल सराग चित्त। लोभ चित्त उत्पन्न वइसा सराग चित्त उलि क्वचाल का। मला अन उलि स्वल का, जितः आः लोभ चित्त उत्पन्न जुयाच्वन, जितः क्रोध वयाच्वन, जितः छु मोह वयाच्वन, जितः ईर्ष्या वयाच्वन, जितः मान वयाच्वन, जितः अभिमान वयाच्वन आदि कथं व छगू तरिकां काये फु का। तर उकेत अझ व्याख्या विश्लेषण अझ स्वने फति, व चित्तयात नं सराग चित्तयात अझ टुक्रा टुक्रा स्वने फुनि का। व सराग चित्तयात, व सराग चित्तयात स्वनीबलय् अभिधर्म हिसाबं गुलि च्यागू प्रकार वइ तिनि। व सराग चित्त छगू जक हे ला, व गथे छु ले? आः थुकियात नं विभिन्न तरिकां विभाजन याइगु छु। सोमनस्य छगू, उपेक्षा छगू, छगू तरिका वन का। सोमनस्य प्यंगू, उपेक्षा प्यंगू। अय्‌नं चित्त विभाजन याये फु का। थ्व सराग चित्त छगू त जक। अनं लिपा मेगु तरिका छु ले? दिट्ठिगत सम्पयुत्त, दिट्ठिगत विप्पयुत्त। प्यंगू प्यंगू का। थथे यानाः अझ थ्व याये फुनि का। अनं लिपा मेगु छु ले? असंखारिक चित्त, ससंखारिक चित्त। ग्वःगु दु? प्यंगू प्यंगू का। थ्व अभिधर्मय् वनीबलय् वइपति का नि। झी छपिन्त थाकुसां नं नि, अभिधर्मय् नं क्यनाच्वनागु गुलिं गुलिसित यक्व विपश्यना ध्यानय् लगे जूपिन्त यक्व उपकारी जुइ, ग्वाहालि जुइ धकाः गुलित अःपुइ, गुलित थाकुइ। थाकूपिन्सं थ्व अभिधर्म त्वःता बिज्याहुँ। म्वाः। थ्व माया माःगु मरु, थाकूपिन्त थ्व अभिधर्म साइडय् दुपति त्वःता बिज्याहुँ, थुकी साइडय् दुपति लुमंका बिज्याहुँ। तर जिं कनाच्वना छु ले, सराग चित्त छगू उत्पन्न जूबलय् व सराग चित्तं अय् यानाः स्वये फु नि का। अझ दुहां वनीबलय्, दुने थ्यंक दुहां वनीबलय् छु, उके सोमनस्स सहगतया चित्त प्यगू दु। उपेक्षा सहगतया चित्त, व सराग चित्तय् दु नि। सराग चित्तय् सोमनस्स सराग चित्त प्यगू दु का। उपेक्षाया सराग चित्त प्यगू दनि का। विभाजन याये ज्यू नि का। अनंलिपा छु ले, दिट्ठिगत सम्पयुत्त सराग चित्त प्यगू दु का। दिट्ठिगत विप्पयुत्त सराग चित्त प्यगू दु का। अनंलिपा असंखारिक सराग चित्त प्यगू दु का। ससंखारिक सराग चित्त प्यगू दु का। स्वयेत ला गुलि स्वः ज्यू, गुलि स्वः ज्यू का। स्वये जक सःसा का। ध्यान च्वनेत खँ गुलि जक स्वये दु। मिले 30 च्वने ला, न्हिसि 80 स्वयेत नं दु का। स्वये जक सःसा, ध्यान जक च्वने सःसा ला। ना, थथे यानाः स्वया वनीम्हय्सित स्वये फःसा, हला, स्वयेत ला ज्या दु नि सा। थ्व ज्या मदयाः ला न्ह्यः वइ नि। स्वये मसःसा ला न्ह्यः मवइ नि। स्वयेत छुं हे मरु। अले पलख च्वने ला न्ह्यः वइ। छुं हे स्वये मफु, स्वये नं सः मखु, स्वयेत ज्ञान नं दु मखु। मला, ध्यान च्वने ला फ्यतुल, ध्यान मिखा तिसिल, ल्हाः तल, च्वन। दुने छुं नं ज्या मजू। दुने छुं नं ज्या मजू। दुने छु ज्या जुल? रिल्याक्स का। आनन्द का। पलख आनन्द च्वंसाले छु जुइ? अले न्ह्यः वया वइ का ले। दुने ज्या हे मजूसा। थ्व दुने ज्या जुइ माल नि। छु ज्या जुइ माल ले? कि संवेदनायात आरम्भण यानाः कि स्वः वने माल। कि चित्तयात आरम्भण यानाः चित्त गय् गय् जुयाच्वन धकाः स्वः वने फय्के माल। कि शरीरया पति इर्या गय् गय् दु धकाः आनापान सति जुइमाः, चतुसम्पजन्य जुइमाः, व छु, व गय्त स्वः वने माल। अय् यानाः स्वः मवं ला वइगु चित्त बसय् जुइ मखु, चित्त पिहां हे वनी। कि मन पिहां वनी, मेगु मेगु आरम्भणय् भुले जूवनी चित्त। कि पिहां मवन धाःसा रिल्याक्स जुइ नि। मला, फ्यतुइ धुन ला एकदम आनन्द जुइ, रिल्याक्स जुइ। अले रिल्याक्स जुइसाथं चित्तयात ज्या बी मफुत ला, चित्तं स्वये मफुत ला, ज्ञानं चित्तयात कन्ट्रोल याये मफुत ला छु जुइ? अले याम्हसित न्ह्यः वइ का। अले फुक्कसित बिचाः याना गुयाः बांलाक ध्यान च्वनाच्वन। ध्यान च्वं छुं नं मरु, फुक्क न्ह्यः वय्काच्वंगु। ज्या बी माल। ला, अय्‌जा विपश्यना याये व समथ याये यक्व पाः का। विपश्यना यायेबलय् छु जुइ ले धायेबलय् समथं, ला, अझ आः थुके सिलसिला धाये। समथ व विपश्यना पायु छु ले धाये। समथं छु याइ, चित्तयात रिल्याक्स याइ। वय् ज्या का समथं। एकदम आकुल व्याकुल जुयाच्वंगु चित्त, चञ्चल जुयाच्वंगु चित्त, उकें थुकें छटपट जुयाच्वंगु चित्त, मला, न्या थें सनीगु चित्त, माकः थें उखे थुखे वनीगु चित्तयात छु याइ? रिल्याक्स याइ का। समथ। अले समाधि जुइ का, एकाग्रता जुइ का, ला। अले आनन्द अनुभूति जुइ का, समथय् आनन्द अनुभूति, प्रीति उत्पन्न जुइ, फुक्कं दइ का। तर विपश्यनाया ज्या चित्तयात अय् यानाः समाधि यायेगु ज्या मखु का। विपश्यनाया ज्या छु ले? अय् यानाः समाधिगत जुइ धुंकाः, एकाग्र जुइ धुंकाः, व चित्त रिल्याक्स जुइ धुंकाः, व चित्त छु याइ ले? फुक्कय् खोल तलास यानाः स्वइ का। दुने छंक दुहां वनाः स्वः वनीगु छु। स्वः वनीबलय् मन चञ्चल जुइ फु का। मन विक्षिप्त जुइ का। अय्‌जा विपश्यना सुरुवात यायेबलय् मन विक्षिप्त जुइ का। हो। छाय्‌धाःसा व विपश्यना धइबलय् सुरुवातय् चञ्चल हे जुइ का। समाधि जुइ मखु। फुक्क ला माः वने माल का। छु माः वने माल? चित्त माः वने माल, वेदना माः वने माल, फुक्क माः वने। अय्‌जा विपश्यना याइबलय् छु जुइ ले? रिल्याक्स जुइ मखु का सुरुवातय्। मन आनन्द यानाः रिल्याक्स यानाच्वनीगु जूसा, मला, सुंक च्वनाः थ्व हे आनन्द खः, थ्व हे प्रीति खः, थ्व हे सुख खः, थ्व हे ध्यानं जितः पावय् जुइपति सुख खः धकाः उके मग्न जुयाः च्वनाच्वंसा ठीक हे जू। न्ह्याबलें नं उइत सुख दइ, न्ह्याबलें नं शान्ति दइ, न्ह्याबलें नं मन खुसी जुइ। तर विपश्यना मखु। अय् यानाः मन आनन्द जुइकाच्वनीगु पति विपश्यना मखु। थ्व विपश्यनाय् वनेत छु याये माल ले? जिं थ्व छपिन्त ला भतिचा कन्हय् छु ले धायेबलय् विपश्यना याइपिन्सं थ्व भतिचा बांलाक थुइकेमाः। ज्यू। का, जिं बरोबर छगू उपमा ब्यूगु दु, समथ व विपश्यनाया लागि। ला, थथे यानाः थल छगू जिं तयेगु नि न्ह्याबलें नं ला, लुमं ला। का, थ्व छु? लः। का, थनंनिसें छु दु ले धायेबलय् गाज्या माज्याया पति। थ्व छु क्लियर थ्व। का, अःपुइकेत थ्व समथ ध्यान च्वंम्हय्सिगु चित्त का। समथ ध्यान च्वंम्हय्सिगु चित्त थ्व का। थ्व विपश्यना याये धुंकूम्हय्सिगु चित्त का थ्व। विपश्यना योगी धाये तयेका नि, योगीयागु चित्त का थ्व। थ्व समथ ध्यान च्वंम्हय्सिगु चित्त। बांलाक स्वयाबिज्याहुँ। समथ ध्यान च्वनीम्हय्सिगु चित्त थथे जुइ का। अय्जूगु छु ले धायेबलय् अझ छगू नं थन च्वयेका का। अले नं झन हे क्लियर जुइ का। थ्व छु ले ध्यान मच्वंम्हय्सिगु चित्त थ्व एकदम फोहोर का। मला, थ्व छु ले धायेबलय् ध्यान मच्वंम्हय्सिगु चित्त, थुके छु दु ले? सराग चित्त नं दु, मेगु फुक्क हे लोलबाकबाक दु थुके। थ्व फुक्क मिक्स जूपति चित्त का। दोस्रोपति चित्त छु ले धायेबलय् गुलि नं च्वय् दुगु सराग चित्त, सदोष चित्त, समोह चित्त, व फुक्कं रिल्याक्स जुया धुंकूगु का। आः व गन दु ले धायेबलय् व फुक्कं क्वय् दु का। थन दु का वइगु। छु छु चित्त दु? थ्व 81 वटा चित्तय् दुपति फुक्क अकुशल चित्तत मला। थ्व छु अकुशल, थुके गुलि नं दु अकुशल चित्त का। व अकुशल चित्त फुक्क थन का। थ्व का अकुशल चित्त। थ्व छु अकुशल चित्त का। थ्व च्वय् छु ले? कुशल चित्त का। बुझे जू? छोटकरीं धाःसा का। थ्व च्वय् फुक्क लः सफा धाःगु छु कुशलया चित्त जुल। क्वय् अन थ्व फुक्क फोहोर जुयाच्वंगु अकुशल चित्त। समथ ध्यान च्वनाः आनन्द जुयाच्वनेम्ह, प्रीतिइ भुले जुयाः, सुखय् भुले जुयाः आनन्द जुयाच्वनेम्हय्सिगु चित्त थ्व जुइ का। अय्जूगु छु ले? ध्यान च्वंतले जितः आनन्द जू, मन शान्त जू, सुख दु, फुक्कं दु, ध्यान च्वनाच्वंतले का। अले गुम्ह व ध्यान च्वनाः दना वये धुन ला? ध्यानं दना वयेबलय् न्ह्याबलें नं ध्यान कुतिइ च्वनाः वा ध्यान केन्द्रय् च्वनाः ध्यान च्वना फइ मखु नि। आः गुलि दिन तक ध्यान च्वना वइ ले? 10 दिन तक ध्यान च्वना वइ। मला, 10 दिन तक ध्यान च्वना वइबलय् सायद अय् जुइ फु का, वइगु चित्त एकदम रिल्याक्स का। ना, अय्जूगु छु अकुशल फुक्कं दबे जुयाच्वने धुंकल का। अले ध्यान ला न्ह्याबलें नं अय् जक च्वनाच्वनी मखु नि, अले ध्यानं दना वये म्वाः। मला, छेँय् वये म्वाः, छेँय् ला वये माल, रिटर्न ला वये माल नि, 10 दिनया लागि जक वल नि। मला, वा 1 महिनाया लागि वन, वा 45 दिनया लागि वन। आः 45 दिन ध्यान सिधय्काः हाकनं छेँय् वये माल। अले छेँय् वये धुन ला, बांलाक स्वइ। छेँय् वये धुन ला, वा बाहिर लोक नाप सम्बन्ध जुइ धुन ला, अन तक झीसं याना व छु ले? चित्तयात कन्ट्रोल यानातःगु का। छु चित्तयात झीसं कन्ट्रोल यानातःगु ले? सराग चित्तयात कन्ट्रोल यानातःगु, सदोष चित्तयात कन्ट्रोल यानातःगु, समोह चित्तयात कन्ट्रोल यानातःगु, थथे यानातःगु रिल्याक्स का। अन च्वनाच्वंतले एकदम मन शान्त, हलुका, एकदम आनन्द दु, प्रीति जू। आः छेँय् वल। छेँय् वःबलय् छन्हु च्वन। छन्हु तक माने यात का छःपिं। ए, जिमि जहान ध्यान च्वना वःम्ह धकाः। निन्हु तक नं माने याइ का। ए, ध्यान च्वना नकतिनि वःम्ह धकाः छःपिं छुं धाइ। निन्हु स्वन्हु जुइ धुन ला। ग्व, जा थ्वये माः ला? हँ? उलिमछि अन याना वइ, जा थ्वयातःगु नं मखु, के थ्वयातःगु नं मखु, तरकारी दय्कातःगु नं मखु। का, आः छःपिं ध्यान च्वना वल धकाः स्वइ मखुत का। छेँय् ज्या ला याये माल नि। छन्हु जकं सह याइ, निन्हु जकं सह याइ। श्रीमानं न्ह्याबलें नं सह याइ मखु। काय् बौपिन्सं नं सह याइ मखु। अले छु जुइ माल? इपिं नाप गस्तं जुइ माल का। वयागु अवस्थाय् गस्तं जुइबलय् नं छःपिंगु चित्तयात सम्हाले याये फःसा, हला, थःगु चित्तयात कन्ट्रोल याये फःसा, वयागु अवस्थाय् तक नं थ्व चित्त थथे जुयाच्वनी कि। तर गुलि तक सम्हाले याये फु, छपिंके गुलि क्षमता दु। क्षमता गुलि दु। श्रीमां ल्वाः वःसां, हाः वःसां, माजु ल्वाः वःसां, हाः वःसां, दाजुकिजापिं ल्वाः वःसां, हाः वःसां, छेँय् हरेकया समस्या वःसां, व्यापार यायेबलय् अवस्था, छपिंगु चित्त थथे यानाः कन्ट्रोल यानातये फःसा व्यवहारय् नं चित्त शुद्ध हे जूनि, समाधिगत जूनि, फुक्कं जू का। अनं उखे वने धुन ला गुलिं गुलिंसं छु जुइ ले? का, आः थ्व अवस्था वल का। छपिं ला अन ध्यान केन्द्रय् च्वनाः ध्यान च्वनाः ला चित्त कन्ट्रोल याना तल। गुलिं गुलिंसं छु जुइ ले? समाजय् लोकय् वये धुन ला, व्यवहारय् वये धुन ला, परिवार नाप सासम्बन्ध ज्या यायेबलय् बरु ध्यान मच्वंबलय् उलि तं वइ मखु, ध्यान ज्वना वइ ला इसा डबल तं वइ। बर्बाद मजुल ला ले? छाय्? वं सह याये मफु। ध्यान केन्द्रय् ला छुं हे मजू, सह याये माःगु हे मरु अन। अन आनन्द जु, सुनाप हाले नं म्वाः, ल्वाये नं म्वाः, स्वये नं म्वाः, आर्य मौन नि अन ला। अन आर्य मौन जुल। माने थः नं खँ ल्हाये माल, मेपिंगु नं न्यने माल, रिल्याक्स का। म्वाःम्वाः मरु छुं नं स्वये नं माल नि, रिल्याक्स का। मला, न्हाय्पंयात नं, मिखायात नं फुक्कं नयेगु त्वनेगु नं बांलाक दु, व्यवस्था दु। आः छेँय् न्ह्याबलें नं अय् यानाः नकातइ ला? ए, थ्व ध्यान च्वनीम्ह खः धकाः न्हिं न्हिं जाफया नकातइ छेँय्? ध्यान केन्द्रय् थें नथी। छेँय् वइबलय् नके मखु ला, थः हे थुया नये माल, थः हे फुक्कं याये माल, ज्या याये माल, फुक्कं याये माल। व्यवहारय् वइबलय् व्यवहार नाप स्वापू जुइ माल। वयागु अवस्थाय् छु जुइ ले? थ्व रिल्याक्स जुयाच्वंगु चित्त फुक्क हे गोलमाल जुयाः तं नं ग्वारा ग्वारा वल, ध्यान च्वना वःसा तं नं ग्वारा ग्वारा दु, मान नं दु, जि ध्यान च्वना वइम्ह, जितः थथे यायेमाः, अय् यायेमाः, जितः थथे मानय् यायेमाः, मान अभिमान नं उतिकं बढे जुया वःगु दु। मला, व फुक्कं जुइबलय् छु ले? थुके हे वइ का। हो, हानं छु वइ? थः हे वइ का। अन वनेबलय् गन गन का, थन हे वइ का। आः छु जुयाच्वन ले? छेँय् च्वनाच्वंबलय् आकुल व्याकुल जुल। चित्तयात अथे याये माल, मन शान्त याये माल धकाः ध्यान केन्द्रय् वन वा विहारय् वल। ध्यान च्वनाः मन शान्त यात, हाकनं छेँय् वल, हाकनं छेँय् वःबलय् हाकनं थथे। आः गुबलय् तक थथे जुयाच्वने वल? मृत्यु मजूतले थथे यानाच्वने वल झी। थथे यानाः विपश्यना जुइल ले? थथे यानाः दुःखं तरे जुइल ले? थ्व मार्ग मखु नि भगवान बुद्धया मार्ग। बुझे जू ला? अय्‌सा थ्व थुइका बिज्याहुँ। आः छु याये माल ले? का, रिल्याक्स यायेगु पति थ्व जुल। आः विपश्यनाय् वनेमाः छु याइ ले धकाः धाःसा व क्यनेत जक मखु। विपश्यनाय् वनेमाः छु याइ ले? थ्व गुलि ल्यं दु खँ ला थ्व। जिं अय्‌जाल धाये नि, थ्व ल्यं दु पति यानाः छु याये माल? थुइतक विपश्यना याये माः। विपश्यना धइगु रिल्याक्सं च्वनेगु ज्या हे मखु। विपश्यना धइगु मन शान्त यानाः आनन्द अनुभूति याःगु पति ज्या हे मखु। छु याःगु? थ्व गोलमाल जुयाच्वंगु थ्व छु थ्व? थ्व छु थ्व? थ्व फोहोर जुयाच्वंगु धाःगु छु थ्व? अकुशल थ्व। थ्व? थुक छु? क्लेश थ्व। थ्व? क्लेश थ्व। थ्व हे का, थ्व गोलमाल जुयाच्वंगु नां यक्व दु थुकेत, छु धाइ? अकुशल धाइ, पाप धाइ, हँ? अनं लिपा छु? आस्रव धाइ, नीवरण धाइ, संयोजन धाइ, गुलि नां दु थुकेत। थ्व फुक्क हे थन क्वय् दु का। आः थुकेत छु याये माल ले? थुक विपश्यना। आः व उकेत विपश्यनायात रिल्याक्स च्वनाः जुइ मखु नि। छु? आः कुतुकुला माः वने माल का। प्रज्ञायात, छु? प्रज्ञाया आधार कयाः, मला, थ्व प्रज्ञाया आधार कयाः थुकेत ला माः वने माल का। नीवरण धइगु छु खः? नीवरणया स्वभाव गथे? आस्रव धर्म छु खः? अकुशल छु खः? व फुक्क माः वने माल का। व छगू छगू माः वनाः, दुने दुहां वनाः माः वने माल का। व माः वनेबलय् अले लुया वइ का। गय् यानाः लुया वइ ले? व दुने फुक्कं दु। थन नं तःलय् लानाच्वंपति व फुक्क, अले प्रज्ञाया आधार कयाः थ्व फुक्क माः वनीबलय् उइत चित्तानुपस्सनाकथं माः वनीबलय् उइत फुक्क लुयाः गुलि 81 वटा लुमाः। व फुक्कं थुके दुने दु का। छु दु ले? सराग चित्त नं दु, सदोष चित्त नं दु, समोह चित्त फुक्कं उके दु। बुझे जु? थ्व ला चित्तया हिसाबं दुहां वनाः स्वल धाःसा उके दु का। अनं लिपा वेदनाया हिसाबं स्वःसा छुलय् दु धाःसा वेदनालय् दुइ, झीत छु छु वेदना वइ? सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना, हला? सामिष, निरामिष कथं नौवटा दु का, हला? व नौवटा वेदनाया फुक्कं ला अन दु का। बुझे जु? फुक्कं अन हे दु। चित्तया हिसाबं माः वंसा अन दु, वेदनाया हिसाबं माः वंसा व फुक्क छगू छगूयात छु याउ? लिकया, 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 लिकया प्रज्ञानं छु याइ? फुक्क काटे याना छ्वइ। व फुक्क। थ्व ला खः नि फुक्क विकार धाउ। थ्व ला खः नि विकार। थ्व हे विकारयात छु याये माल? पितिने माल। छगू छगू विकारयात, छगू छगू क्लेशयात, छगू छगू अकुशलयात, छगू छगू पापयात छु याये माल? प्रज्ञानं, हला, प्रज्ञानं छु याये फय्के माल? व खंके फय्के माल, उके स्वभाव खंके माल। व खंकूलिसे व थुया वःलिसे वं छु याइ? छगू छगूयात लिकया, लिकया, लिकया वं छु याइ? काटे याइ। अब जस्तै उदाहरणया लागि थन अकुशल झीसं फुक्कं 81 गू धाःसा नं बांलाउ नं दु नि थुके। हला, आः थन छु दु? जिं लोभ द्वेष दु का। लोभ द्वेष मोह नं दु, पञ्च नीवरण दु, आश्रव धर्म दु, अनुसय दु, अनं छु 10 संयोजन दु। थ्व फुक्कयात छगू छगू लिकया प्रज्ञानं छु याइ? खंकी, गय् यानाः खंकी ले? छु खंकी थ्व? खंकी धाउ छु ले? प्रज्ञानं छु खंकी थ्व? स्वयेगु धाउ जक मखु, होश तयेगु धाउ मखु। स्वयेगु होश तयेगु पति प्रज्ञाया ज्या मखु, सतिया ज्या का। सति दु नि स्मृति। स्मृतिं छु याइ? खंकाच्वनी, होश तयाच्वनी, फुक्कं यानाच्वनी। प्रज्ञाया ज्या छु ले? व खंका, व मखु, मज्यू, मभिं, व अकुशल सहित खः, पाप सहित खः, थ्व क्लेश खः, थ्व संसारयात दुःख ब्यू चिज खः आदि कथं व खंका, थ्व फुक्कं प्रज्ञानं छु याइ? थ्व अनित्य खः धकाः खंकी। छु? छु धकाः खंकी? थ्व फुक्क हे थन गोलमाल जुयाच्वंगु थ्व अकुशल फुक्क हे अनित्य। थुके छुं हे नित्य मदु। सदा सराग चित्त नित्य मखु, अनित्य खः। सदोष चित्त अनित्य मखु, यसो नित्य मखु, अनित्य खः। समोह चित्त नित्य मखु, फुक्क अनित्य खः। थ्व अनित्यया कारणं यानाः छु जुइ ले? न्ह्याबलें नं दुःख जक जुयाच्वनी। थ्व चित्तं गुबलें सुख बी मखु झीत। सराग चित्तं, सदोष चित्तं, समोह चित्तं झीत गुबलें सुख बी मखु। थ्व दुःखदायक। छाय् दुःखदायक जू? व चित्त छाय् दुःखदायक जू? व चित्त अनित्य जुया। नित्य मजूसा, सदाकालिक मजूसा, व चित्त थःम्हं धाःथें मरु, थःगु कन्ट्रोलय् मरु, थःगु बसय् मरु, थःगु नियन्त्रणय् तये मफु। अले व थःगु व चित्तयात, सराग चित्तयात थःगु नियन्त्रणय् तये मफु, थःम्हं धाःथें मरु, थःत माली माली व थःत माःगु तरिकां उत्पन्न जुइ मफु। उकिं छु जुइ? न्ह्याबलें झीत छु दुःख हे जुइ। अले आः थ्व व्याख्या याःवनीबलय्, थ्व व्याख्या याःवनी, थ्व सराग चित्तयात व्याख्या याःवनीबलय् छु जुइ ले? आः पिनेया सम्बन्धी का। यःगु रूप थःत मालीबलय् स्वये मरुसा, यःगु शब्द थःत मालीबलय् न्यने मरुसा, यःगु गन्ध सुगन्ध थःत मालीबलय् मरुसा, यःगु नसा त्वसा थःत नयेत्वने मरुसा, यःगु स्पर्श थःत मालीबलय् छु जुइ? अले तं वइ। रागं भुले जुयाच्वन। मला उके भुले जुयाच्वनी। अले रागं भुले जुयाच्वंबलय् व रागं भुले जुयाच्वंगु थःत धाःथें मन्हु। व ला अनित्य। अले अनित्यया कारणं यानाः उइत छु जुइ ले? तं वइ। तं ग्वरा ग्वरा वइ। ना? बुझे जुल? अले द्वेषं ज्या याःवनीबलय् झीत दुःख वइ। अले दुःख गन अनित्य जुइ, अन दुःख हे दइ। दुःख धइगु अथें उत्पन्न जुइगु हे मखु। गन अनित्य जुइ, अन हे दुःख का। मेथाय् दुःख वइगु हे मरु। अय्‌जुयाः थ्व दुःख धकाः धइगु पति सकसित दइ मखु। सकसित नं दुःख दइ धाल धाःसा मिले जुइ मखु का। दुःख दइ सुइत ले? अनित्ययात नित्य धकाः काइम्हय्‌सित दुःख दइ का। भगवान बुद्धयात ला दुःख मरु नि सा। फुक्कसित नं दुःख जूसा भगवान बुद्धयात नं दुःख जुइ का। फुक्कसित दुःख जूसा अरहन्तपिन्त नं दुःख जुइ का। फुक्कसित नं दुःख दःसा प्रत्येक बुद्धपिन्त नं दुःख जुइ का। अय्‌जुयाः दुःख धइगु सकसित दइ मखु। दुःख दइ सुइत ले? अनित्य धर्मयात नित्य धकाः ज्वनीम्हय्‌सित दइ का। परिवर्तन जुइगु धर्मयात परिवर्तन जुइ मखु धकाः आसक्ति जुइम्हय्‌सित दुःख दइ का। बुझे जु? अय्‌जुयाः दुःख धइगु थःम्हं हे दय्‌केगु पति, सुनां दय्‌केगु पति मखु का। थ्व लोकय् दुःख धइगु ला, दुःख ला मरु खः नि, तर दुःख दय्‌केगु थःम्हं। गय् यानाः दुःख दय्‌केगु? अनित्य जुइगुयात नित्य धकाः ज्वनी। छुकियात ज्वनी ले? हँ? रूपयात सराग चित्तं ज्वनी, रूपयात सदोष चित्तं ज्वनी, रूपयात समोह चित्तं ज्वनी। व अनित्य खः, अनित्यगुत ज्वनीसाथं दुःख वइ। अय्‌सा दुःख दय्‌कूम्ह सु? मांनं दय्‌का ब्यू मखु, बौनं दय्‌का ब्यू मखु, काय् म्ह्याय्‌पिन्सं दय्‌का ब्यू मखु, दुःख सुनां दय्‌कू? थःम्हं हे दय्‌कू। अय्‌सा थ्व लोकय् दुःख दइगु सुनां दय्‌कू मखु, थःम्हं हे दय्‌कू पति। अनं लिपा छु ले? गुगु सराग चित्त, सदोष चित्त, समोह चित्त अनित्य नं खःसा, अनित्यगु कारणं यानाः उमि दुःख जुइगु खःसा, थ्व सराग, थ्व सदोष, थ्व समोह चित्तयात जि, जिगु, जिगु आत्मा धकाः ज्वनेत छुं हे मरु। छुं हे मरु। अय्‌सा व छु ले? अनात्मा। अय्‌सा व चित्त छु ले? अनात्मा। सराग चित्त अनात्मा, सदोष चित्त अनात्मा, समोह चित्त अनात्मा। व गुलि 16 वटा चित्त हे छु? अनात्मा। आत्मया कथं कायेगु छुं हे चित्त मरु। फुक्क हे अनित्य खः, फुक्क हे दुःख खः, फुक्क हे अनात्मा खः। थ्व थासय् तक झीपिं वये फत धाःसा थ्व का विपश्यना। ला, विपश्यना फुक्कं क्लियर जुइ धुंकल। फुक्क चित्तया अनित्य दुःख अनात्मा कथं खंके फत। व खंके फत, त्याग याये फत धाःसा, व थासय् वल धकाः बिचाः याये। व थासय् वल धाःसा, आः छु ल्यं दनि ले? आः चित्तया हिसाबं छु ल्यं दनि? 81 वटा चित्तलय् छु ल्यं दनि? छुं नं मरु। छुं हे मरु। रूप खंसां व 81 वटा लौकिक चित्त उत्पन्न जुइ हे मखुत। शब्द ताःसां व लौकिक चित्त उत्पन्न जुइ हे मखुत। गन्ध सुगन्ध वःसां व लौकिक चित्त उत्पन्न जुइ हे मखुत। नयेगु त्वनेगु नसा त्वसा न्ह्यागु हे नके धयागु त। साहु हे नके, मसाहु हे नके, पालु नके, खायु नके, चाकु नके, न्ह्यागु हे नके धयागु त। लौकिक चित्त उत्पन्न जुइ हे मखुत। स्पर्श, न्ह्याथाय् फ्यतुइमा, न्ह्यागु हे वसः पुनेमा, न्ह्याथाय् जुइमा, सोफाय् फ्यतुसां ठिक्क, मेचाय् फ्यतुसां ठिक्क, बँय् फ्यतुसां ठिक्क, न्ह्यागु हे वसः फ्यतु, इत स्पर्शया छुं हे भेद मदइ। इत लौकिक चित्त उत्पन्न जुइ हे मखुत। लौकिक चित्त छु जुल? छु जुल? बन्द जुल, रोके जुल। रोके जुल नि। रोके मजू नि, आः रोके यानागु हे क्लासय् तिनि। आः रोके जुल, रोके जुल। लौकिक चित्त रोके जुइसाथं आः छु जुइ ले? त्रिलक्षण बोध जुइसाथं, मला, अनित्य दुःख अनात्म बोध जुइगु हे विपश्यना खः। विपश्यना यायेगु हे अनित्य दुःख अनात्म थुइकेगु खः। अनित्य दुःख अनात्मयात चित्तानुपश्यना कथं बोध जुइसाथं इत छु जुइ? छु जुइ? का, आः थ्व थन थ्व बाकी दनि। थ्व फुक्कं आः हटे जुइ का। थ्व छु ले? प्रज्ञानं छु याइ थ्वं? टुक्रा टुक्रा यानाः छगू छगू दत लुकय् हटे हटे याना याना आः थ्व अवस्था वल। आः छु जुल ले? क्लिन का, क्लियर का। छु? हुँ, धू छप्ति नं मन्त। धू मदये धुंकल नि। क्लियर जुल दुनि। हला, व प्रज्ञां नं छु दु फुक्क छगू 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 लिक्या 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 उइत फुक्कं हटे याये धुंकल। हला, अनित्ययात स्वस्वं स्वस्वं, दुःखयात स्वस्वं स्वस्वं, अनात्मायात स्वस्वं स्वस्वं थुके दुपति फुक्कं हटे याये धुंकल। आः बाकी दनि छु ले? आः शुद्धगु जल जक हे बाकी दनि का। न छुं हे मरु। शुद्धगु जल जक हे बाकी दनि। अय् धइगु छु ले? पवित्रगु शुद्धगु चित्त का। थ्व गुयागु चित्त ले? विशुद्धि जुइ धुंकूगु चित्त का। शुद्धि जक मखु, अरू विशुद्धि। मला, विशुद्धिगु चित्त का। अनंलि पूर्ण रूपं छु विमुक्त जुइ धुंकूगु चित्त का व। विमुक्त जुइ धुंकूगु चित्त। छुकिं विमुक्त जुइ धुंकूगु? राग, द्वेष, मोह विमुक्त जुइ धुंकूगु चित्त का। थ्व आः वयागु चित्त दत धाःसा का, थ्व थासय् थ्यन का, आः ठ्याक्क हे का। थ्व क्लियर जुइ धुंकूगु थ्व ग्लास, मला, थ्व थल। आः न्ह्याम्हस्यां संकी रे। संकूसां थुकेत छुं हे बाधा मरु। छथासं मेगु थासय् तयेकी रे, अय्सां थ्व बाधा मरु। मला, चाहे टेबलय् तयेमा, चाहे थःगु क्वथाय् तयेमा, चाहे न्ह्याथाय् तयेमा, न्ह्याथाय् तये यंकूसां न्ह्याम्हं न्ह्याम्हस्यां व संकूसां ध्वदुगुसां नं थ्व लः शुद्ध हे जू। व थें तुं हे चित्तयात विशुद्धि याये धुंकूम्ह, क्लेशयात पूर्ण रूपं हटे यानाः थःगु चित्त परिशुद्ध, विशुद्धि जुइ धुंकूगु वा परिशुद्ध जुइ धुंकूगु चित्त। वयागु चित्त दुम्ह ध्यान केन्द्रय् च्वंसां नं उइगु चित्त अथे हे जुइ। जंगलय् च्वंसां नं उइगु चित्त अथे हे जुइ। नगरय् वःसां नं उइगु चित्त अथे हे जुइ। छेँय् वंसां नं उइगु चित्त अथे हे जुइ। जां नापलाःसां नं उइगु चित्त अथे हे जुइ। दाजुकिजापिं नाप छुं ज्या यायेमाःसां चित्त उइगु अथे हे जुइ। उइत छुं हे भेद दइ मखु। उइत जंगल, छेँ, शहर, उइत छुं हे भेद। अय्‌जुया वयापिं व्यक्तिपिन्त अरहन्त वर्गय् दुने धम्मपदय् रमणीयानि अरण्यानि धाःगु गाथा लुमं ब्वनातया। वयापिं चित्तया मल, ला, मल, मल धाःगु छु क्लेश। व क्लेश रूपी मलं फुक्कं विमुक्त जुइ धुंकूगु चित्त दुपिं गुपिं अरहन्तपिं खः। इपिं गामे वा यदि वारण्ये, गामय् च्वंसां, आरण्यय् च्वंसां, गुफाय् च्वंसां, छेँय् च्वंसां, ध्यान केन्द्रय् च्वंसां, विहारय् च्वंसां, न्ह्याथाय् च्वंसां नं वसपोलपिन्त रमणीय जुइ। छुं हे भेदभाव दइ। इपिं गन च्वन अन रमणीय जुइ। हला? का। विपश्यना याइपिनिगु स्वभाव अथे जुइ। याइपिनिगु स्वभाव अथे खः, तर झी छु यायेमाल? अन वनेत झी थ्व तरिकां वयेमाल का। याये धुंकूपिनिगु तरिका नि थ्व ला। मखु ला, याये धुंकूपिं, विपश्यनाय् थ्यने धुंकूपिं, मार्गफलय् थ्यंके धुंकूपिं वसपोलपिनिगु तरिका व का। आः झी ला मथ्यंनिपिं, अय्‌सा झी मथ्यंसा झी अन वनेत थ्व तरिकां वनेमाल का। मेगु तरिकां वनाः जुइ मखु। थ्व तरिकां वने फय्‌केमाल। वयागु थासय् थ्यने धुन ला, अले वसपोलपिनिगु प्रतिक्रिया गय् जुइ ले? गन भगवान बुद्धं कना बिज्यात, व थासय् थ्यने धुंकूपिं, हला, अय्‌जुया झीसं नं थःथःम्हं मूल्यांकन याये फय्‌केमाः कि जि ध्यान च्वनाः प्रायोगिकय् ध्यान धयागु अलग हे जुइ, जि बरोबर कना ध्यान केन्द्रय् ध्यान च्वनेगु अलग जुइ, व अलग हे। व ध्यानयात थःम्हं गुलि तक प्र्याक्टिस याना धइगु स्वयेगु थाय् गन ले? छेँय् वयाः स्वयेगु। ध्यान केन्द्रय् च्वनाः स्वयाः छुं हे जुइ मखु, छेँय् च्वनाः स्वये फय्‌केमाल। हुलमुलय् स्वये फय्के माल ला? माल। अन ला अभ्यास याना वयो नि सा। ला, जिं बरोबर थ्व हे कलिउ नि सा। अन ला छिं अभ्यास याना वयो का। व अभ्यास याना वयो पाति थःगु जीवनय् प्र्याक्टिकलं गुलि छ्यले फु धकाः स्वयेगु थाय् गन ले? छ्यं नि। मला, श्रीमान नाप ज्या यायेबलय् का, व ध्यान च्वना वयो गुलि तक छ्यले फु धकाः स्वयेगु। थः भौ खःसा माजु बाजु नाप ज्या यायेबलय् अन गुलि तक थः ध्यान च्वना, व ध्यान पावय् याना व ज्ञान अन गुलि छ्यले, अन गुलि छ्यले स्वयेगु। आः झी यक्व ध्यान च्वंसां छु जुयाच्वन ले? ध्यान ला ध्यान च्वन, फुक्कं ध्यान च्वन, फुक्कं याना वल, ध्यान केन्द्रय् फुक्कं त्वःता वल। ध्यान केन्द्रय् फुक्कं त्वःता वल। अले छेँय् वःबलय् न्ह्याक्व ध्यान च्वंसां नं भौम्ह ताले मला। ध्यान जक च्वन। माजु बाजुयात ठीक नं भौ हे मखु। ध्यान न्ह्याक्व च्वंसां। ध्यान ला ध्यान च्वना वइ, महिना महिना तक ध्यान च्वना वइ। भौयात मिले जूम्ह माजु हे मखु। ध्यान च्वने साफ ध्यान च्वन, व्यवहारिक मल। अले उयापिन्त लोकं समाजं छु धाइ ले? अले उइत मखु ब्वःबी। व ध्यान च्वना वःम्ह भौम्हय्सित ब्वःबी मखु। व ध्यान च्वना वःम्ह श्रीमानत वा श्रीमतीत ब्वःबी मखु। ध्यान च्वना वःम्ह व दाजुकिजात ब्वःबी। अले मनूतय्सं लोकं व्यवहार सुइत ब्वःबी ले? अले दोष सुइत बी ले? ध्यानयात दोष बी। थ्व ध्यान च्वना वःपिं ताले मला। ध्यान ताले लाउ मखु नि। ध्यान ताले मलाउपति मखु नि। छु ताले मलाउ ले? ध्यान ला न्ह्याबलें नं बाहें लाइ, शुद्ध हे खः। भगवान बुद्धयागु धर्म न्ह्याबलें शुद्ध जुइ। अय्सा धर्मया दोष मरु धन, ध्यानया दोष मरु, ध्यान केन्द्रया दोष नं मखु। दोष सुइगु ले? सुइगु? ध्यान च्वना वःम्हय्सिगु दोष खः। अय्सा ध्यानयात दोष बियाच्वने म्वाः। हे? धर्मयात दोष बियाच्वने म्वाः। आ, गुलिं गुलिंसित दोष बियागु खः। छेँय् बां ध्यान च्वना वइ, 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 फुक्क याना वइ। छेँय् बा ठीक मनं। बाया कर्तव्य पुरे जुइ मखु काय् म्ह्याय्पिन्त। अले काय् म्ह्याय्पिन्त थ्व ध्यान धकाः धइगु ताले लाउ हे मखु। इमित ला ध्यान धइगु एलर्जी जुइ का ले। काय्‌पिं म्ह्याय्‌पिन्त। ध्यान च्वनावंम्ह बौ हे स्वये हे मखु का। ध्यान च्वनावंम्ह मां हे स्वये हे मखु का। अय्सा ध्यानया दोष मखु थ्व। हे, ध्यानयात दोष बिया बिज्याये मते, धर्मयात दोष बिया बिज्याये मते, थ्व व्यक्तिया दोष का। व पुद्गलया दोष। अय्सा पुद्गलया दोष धइगु थःथःगु दोष का। क्वचाय्‌क स्वये। जिं नं छुं छकू चाहिँ थन धायेत स्वये। का थन हे क्वचाय्‌का छ्वये छु, आः चाहिँ छु, आः थ्व खँ जिं धायेत स्वये, छगू कन्त लुमना। थ्व अवस्थाय् थ्यने धुन ला। चित्तानुपस्सनायात, चित्तयात अनित्य दुःख अनात्मा याये फये धुन ला। वं छु याइ ले धायेबलय् लोकय् समाजय् आः च्वनीबलय् उइगु व्यवहार वइ ले। उइगु व्यवहार रिएक्सन दइ मखुत का, प्रतिक्रिया दइ मखुत का। प्रतिक्रिया दइ मखुत उइगु। प्रतिक्रिया दइ हे मखुत। अय्‌जुया व अवस्थाय् थ्यनीबलय् भगवान बुद्धं कना बिज्याःम्ह उयाम्ह विपश्यना योगी व्यक्ति अनित्य दुःख अनात्म बोध याये धुंकूम्हय्‌सिगु जीवन, स्वभाव, व्यवहारय् च्वनीबलय् वं गुयागु तरिकां ज्या याइ ले धायेबलय् दिट्ठे दिट्ठमत्तं, खन खन मात्र, न्यन न्यन मात्र, नतुन नतुन मात्र, नल नल मात्र, वा रस वल वल मात्र, स्पर्श वल वल मात्र, धर्मता चित्त उत्पन्न जुल जुल मात्र, चैतसिक उत्पन्न जुल जुल मात्र। उके गु उत्पन्न जू गुलि नं दुपतित न लोभ सराग चित्तं भुले जूनि, न सद्वेष चित्तं भुले जूनि, न समोह चित्तं उत्पन्न भुले जूनि, रिएक्सन जुइ मखुत। रिएक्सन मन्त। सिधल का। आः रिएक्सन मन्त, रिएक्सनयात छु धाउ? प्रतिक्रिया मन्त। मला? प्रतिक्रिया मन्त का। प्रतिक्रिया छु? हटे जुल। मला, प्रतिक्रिया लोप जुल। प्रतिक्रिया ब्लक जुइसाथं छु जुइ? आः वर्तमानय् न्हूगु, जिं नयाँ धकाः तये अःपुइत, नयाँ कर्म बने जुइ मखुत। नयाँ कर्म लोप जुल का। अथे मखुसा नयाँ कर्म ब्लक जुल का। का क्षय धायेका, नयाँ कर्म क्षय जुल का। बुझेछ? का नयाँ कर्म सिधल। अले वर्तमानय् वसपोलयापाखें आः कर्म बने जुइ मखुत। विपश्यनाय् वने धुंकूम्ह, मार्गफलय् थ्यने धुंकूम्ह, अरहन्त जुइ धुंकूम्ह वसपोलयापाखें आः नयाँ कर्म बने जुइ मखुत। नयाँ कर्म बने जुइ मखुसाथं वा न्हूगु कर्म बने मजुइसाथं थुकिया छु? विपाक मन्त। विपाक छु जुल? क्षय जुल। विपाक क्षय जुइसाथं पुनर्भव मन्त। पुनर्भव ला धयागु छु? हाकनं जन्म कायेगु। पुनर्भव मदय्‌साथं पुनर्भव मन्त, हाकनं जन्म काये म्वाल। जन्म काये म्वाःसाथं छु जुल? सिधल। थनं क्वचाये धुंकल। अनं थुके वने म्वाये धुंकल। थ्व अवस्थायात छु धाइ ले? अनुपादिशेष निर्वाण। छु? थ्व अवस्थायात छु धाइ? अनुपादिशेष निर्वाण। प्रतिक्रिया मयाःगु अवस्थाय् थ्यंबलय् उकेत छु धाइ? सोपादिशेष निर्वाण। थ्व वर्तमानया निर्वाण, थ्व वर्तमानया निर्वाण, आः निर्वाण अनुभूति याइगु अवस्था खः। म्वानाच्वंबलय् निर्वाण अनुभूति याइ, निर्वाणया सुख अनुभव जुइ। व म्वानाच्वंबलय् निर्वाणया सुख अनुभव याइगु अवस्थायात सोपादिशेष निर्वाण धाइ। अनं लिपा मृत्यु जुइ धुंकाः, मला, आः थ्व सिधल, थुगु जूनि क्वचाल। थुगु जूनि क्वचाल, प्रतिक्रिया मयात, प्रतिक्रिया मयाःगु कारणं यानाः न्हूगु कर्म बने मजुल, कर्म फुक्कं क्षय जुल। कर्म फुक्कं क्षय जूगु कारणं यानाः विपाक मन्त, विपाक मरु कारणं यानाः पुनर्भव मन्त, पुनर्भव मरु कारणं यानाः हाकनं जन्म काये म्वाल, जन्म काये म्वाःबलय् संसार चक्र ब्वके जुल। क्वचाल। व क्वचाःगु अवस्थायात छु धाइ? अनुपादिशेष निर्वाण। का सकसिनं साधुकार बियाः। का छिपिं गन थ्यन? गन थ्यन? अनुपादिशेष निर्वाणय् थ्यन। अय्‌जूगुलिं फुक्कं निर्वाण प्राप्त जुल का। निर्वाण प्राप्त जूगु गन ले? बोर्डय् जक। ला? व्हाइट बोर्डय् जक निर्वाण प्राप्त जुल। का आः झी थःथः तक निर्वाण प्राप्त याना कायेत झी वले वनेमाल। आः स्वयाबिज्याहुँ। चित्तानुपस्सनालय् समथंनिसें सुरुवात यानाः गन थ्यन झी विपस्सनाय् वनाः ला अनुपादिशेष निर्वाणय् तक झीत वने फु। अले निगू नं तरिकां याये ज्यू, समथं नं याये ज्यू, विपस्सना नं याये ज्यू। आः समथं गय् याउ, विपस्सना गय् याउ धकाः छपिं कन। आः झी थन गन, झी थ्व त्रिलक्षण कथं स्वयेगु, त्रिलक्षण अनुसारं स्वयेगु जक सिधां ब्यू का। आः मेगु क्लासय् चतुरार्य सत्य धर्म गय् यानाः चित्तानुपस्सना याउ धकाः स्वये, चतुरार्य सत्य धर्म। अले व सिधये धुंकाः अले झी प्र्याक्टिकल अले ध्यान च्वने। जिल ला? का, सकसितं यक्व यक्व साधुवाद का। साधु। का जिं थ्व अथे छगू नं ला, जिं गुरुमांनं नं धयाबिज्याये धुंकल जि ला। आः झीगु थ्व सतिपट्ठान ध्यान कक्षा अटुट रूपं सञ्चालन जुजुं जुजुं 72 पटक थ्यने धुंकल। अले थ्व सतिपट्ठान क्लासय् झी समयत परिस्थिति कथं स्वयाः बेला बखतय् झी ध्यान शिविर नं सञ्चालन याना वयाच्वंगु जुल। न्हापा नं झीसं अथे हे याना। आः थुगुसी ला झी कक्षालय् गुलि नं सतिपट्ठान ध्यान थियोरिकल कथं झीसं गुलि नं सय्कूगु खः, व सय्कूयात प्र्याक्टिकल कथं थःथः अभ्यास यायेत। छेँय् छेँय् च्वनाः ला अभ्यास यानाच्वंगु दु जुइ थःथःगु तरिका। तर झी एकमतिकं ग्रुपं ला सामूहिक रूपं झी ध्यान च्वनेगु धकाः उकथं गुरुमांपिं नाप नं सल्लाह बियागु दु। न्हाचः नं कना बिज्याये धुंकल जुइ। दिं कथं झीसं 19 गते बिहिबार कुन्हु एक दिवसीय ध्यान शिविर तयेगु ग्वसाः ग्वयागु दु। तर थुगुसी थ्व एक दिवसीय ध्यान शिविर झी चांगथली बुद्ध विहारय् अन ध्यान च्वनेगु धकाः झी गुरुमांयात लुमंका, भतिचा तापाः, अय्सां नं गाडी वनीबलय् उलि तापाः जुइ मखु। थुगुसी झी वर्षावास च्वनु नं अन विहारय्, चांगथली विहारय्, अले अन स्वइबलय् हल नं ठिक्क हे जू, ध्यान च्वनेत तसकं अनुकूल मिले जू, वातावरण मिले जू। ज्या न्हू थासय् वनाः झी अन ध्यान च्वनी, छपिन्त भतिचा झी हावापानि नं ला, आः थन शहरय् च्वनाच्वंगु जुयाः भचा गामय् वनीबलय् भचा हावापानि नं अलग जुइ, भचा रिफ्रेस थें नं जुइ। अय्जुया अन ध्यान च्वंसा भतिचा बांलाइ धकाः बिचाः यानागु जुल। अय्जुया 19 गते ला आः ध्यान च्वनेगु। आः झी 8 बजे ला झीगु ध्यान सुरु जुइ। जलपान यायेगु खःसा 7 बजे अन थ्यंके माः। गुलि गुलि जलपान यायेगु लिपा लाइ, उलि उलि झीत ध्यान च्वनेगुलिइ बाधा जुइ। अय्जुया ला 7 बजे ला वा 7 बजे न्ह्यः हे अन थ्यंके फःसा तसकं बांलाः। 8 बजे झीगु ध्यान शिविर सुरु जुइ। 8 बजेनिसें 4 बजे तक। एक दिवसीय ध्यान शिविर समय अथे हे 8 टु 4। का व अनुसार छपिं नां च्वका बिज्याहुँ, अले गुलि जवान दइ खः, छाय्धाःसा थन गुलि जवान वइ खः, मला प्राथमिकता ला थन झी धर्मकीर्ति क्लासय् वइपिन्त ब्यू जुल। अले थन मगाःसा जक अले अन थाय् अनुसार मेपिं सःतेगु धकाः अन च्वंपिन्त धयागु का। झी थन मगाः। अन क्यापेसिटी गुलि दु ले धकाः धायेबलय् जिं म्हिगः नं चकति तयाः फुक्कं स्वइबलय् अन क्यापेसिटी 70 निसें 80 तक दु का। ध्यान च्वनेत व हलय् उलि क्यापेसिटी दु का। हला, बिचाः याःबलय् 75 जवानय् धाये। 75 जवानय् थन गुलि सहभागी जुइगु खः, अले मगाः मचाःगु उखें तये ज्यू का। थन क्लासय् वइपिं ला जिं स्वयेबलय् 60-70 जवान ला मरु थें च्वं। हला, तर मवःपिं नं ध्यान च्वं वइ ज्यू। हँ? क्लासय् वये माःगु नं मरु, छपिनि इच्छा दःसा गुरुमां नाप सम्बन्ध तयाः क्लासय् मवःसां नं ध्यान च्वने ज्यू। तर क्लासय् वःपिन्त विशेष का। थन सय्केगु सय्केगु अनुसारं व एक दिवसया भित्र संक्षिप्त रूपं फुक्कं याःगु जुइ। हला। थन महिना याःगु पति अन छन्हु भित्र याःगु जुइ। अले ज्या व छन्हु भित्र याःगु पति क्लासय् मवःपिन्त गुलि गुलि थी मखु। सारांश याःगु जुल नि। हला। अय्‌जुया क्लासय् वःपिन्त बांलाइ, थुइ नं थुइ, तर क्लासय् मवःसां नं ध्यान च्वनेत छुं आपत्ति मदु। का थुलि हे छपिन्त सूचना लिसः। पुण्यानुमोदन याना, पुण्यानुमोदन याना हे छ्वये। पुण्यानुमोदन याना, अले तिनि बाना, लिक्या लिक्या छ्वये। का सकसिनं छि पुण्यानुमोदन या। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। जुइत सकसियां नां च्वयेत बेलाय् आः हप्ताय् 2 हप्ताय् तक झीसं नां च्वयेगु धकाः मतिइ तयाः याकनं नां छकः झासँ धायेधुन। आः थन झी थौं क्लासय् धर्मपुजा दान यानादीम्ह पद्मतारा तुलाधर थन न्ह्यःने झायेत इनाप यानाच्वना, उपासिका पद्म। झीसं सिल, झी थ्व ध्यान कार्यक्रमय् नं झीसं वय्कःयात वःगु ला पद्मतारा तुलाधर व चित्तलक्ष्मी ताम्राकार ला, चित्तलक्ष्मी ताम्राकार भोजन जलपानया आयोजना यानादीत दाता जुयादीगु खः। वय्कःपिन्त यक्व यक्व साधुवाद दु। अले झीसं आः बस भाडा खर्च झी सकसियां थःम्हस्यां बेहोरे यायेत झीसं लिपा खबर बी, अले झीसं लिपा कार्यक्रमय् जानकारी बियाः मेगु हप्ताय् झी तयार जुइ। अले थौंया क्लास थन हे क्वचाल। सकसियां नं धैर्यपूर्वक न्यनादिसँ, सकसियां साधुवाद। अले झी थ्व क्लास व्यवस्था यानादीपिं झी मछिदाजु दाइ, अले अनन्त दाइ, बलराम दाइ, बलराम दाइयात नं यक्व यक्व साधुवाद। फेसबुक, बोधि फेसबुक मार्फत नं धर्म प्रचार यानादी, धर्मकीर्ति फेसबुक मार्फत नं धर्म सकसियां नं थ्व सतिपट्ठान ध्यान छेँय् छेँय् क्वथाय् क्वथाय् च्वनाः न्यनादी दुगुलिं वय्कःपिन्सं व्यवस्था यानादीगुलिं झी क्लासय् नं सकसियां नं सहयोग याःगु खः। सकसितं नं साधुवाद धयाः आः झी थौं क्लास क्वचाल, सकसितं साधुवाद। लिपाया क्लासय् झायेत इनाप जुल धकाः मतिइ तयाः साधुवाद। हानं थन पत्रिका हानं सूचना बियादिसँ।